देखथंव ते घर ह सुन्ना हे। अरे कोन जनी हमर घर के बाई ह का तरिया गे हे, का नदिया गे हे, का बोरिंग गे हे। घर ला देखथंव ते दरवाजा लगे हे। कोन जनी ये कहाँ गे होही कथंव भाई? मैं कोन ला पूछों? हाँ, पलटू हा जादा जानत रथे। काबर? उही हमर घर बइठे उठे बात रथे, उही ला पता होही। अरे ए पलटू भाई। काय जी भैया? अरे हमर घर तोर भौजी ल देखेस का भाई? अच्छा, भौजी ला? हाँ? भौजी ला देखे हों ना। अरे काकर घर बइठे हे यार? वो बइठे नहीं हे गा। हाँ। वो ह ना इहिचे के सरपंच के साथ में मोटरसाइकिल में बइठ के डौंडी लोहारा जात रहय। मोटरसाइकिल में बइठ के डौंडी लोहारा जात रहय? हाँ। अच्छा, येला मैं कोई डहन लेगथंव, ते वो गांव के निकलते में बइठथे गाड़ी में, बराबर गांव में बइठे नहीं। अब ये सरपंच सन कइसे गाड़ी में चल दिस? अरे बइठे रहय बने बात हे भैया। हाँ। मार सरपंच के कनिहा ला कटकटा के पोटारे रहय। ए! ते कइसे कहा गोठियाथस ते हा जी? भगवान कसम कहत हों, मोर ढंग से मोर खांद ला नहीं धरे, तो सरपंच के कनिहा के बात ला करथस ते हा। अरे जइसन देखे हों तइसन ला बतात हों गा। अरे बाप रे, अतिक बड़े बेइज्जती, ते आ रे तब तोर मजा ल बतात हों। भगवान कसम कहत हों, एक तो ये घर में ते रबे, नहीं तो फिर मैं रहूं। ते आ रे गंगा, तोला कतिक कनिहा धरे के शौक हे। अरे गंगा! देखा तो बहिनी हो, बिहने निकले हमर घर के हाय, अउ जान ले ओकर बेरा ह नी होए। आई, एक कन में काकरो का बइठे ल जाहूं ना, त चिल्लात रही जा, तोर काम बूता नहीं हे, बइठे रह कहिके। अउ अपन चाल ला नी कही। आई ए बाबू। काय वो भौजी? तोर भैया ल देखेस का या? हव, भैया ला देखे हों ना। आई कहाँ गिस हे? अरे वो ह चिखली मड़ई गे रिहिस हे। आई? चिखली मड़ई में होटल में बइठे रहय। हाँ? अउ अपनो ह खात रहय, अउ साथ में साइड में दू झन लड़की मन ला बिठार के घला खवात रहय। ये दई, देखत हस बाबू तोर भैया के चाल ला या। उकर घर में आए मोला अतिक दिन होगे, चार आना के मिठाई नी लाने हे। अउ कत्ते वाला वो ह मिठाई खवात होही कथों। आज आन दे बाबू, मैं तोर भैया संग झगड़ा मताए बिना आज मैं छोड़ोच नहीं मैं हा। देखे, एकरे में मैं चिखली मड़ई गे हवंव, दुनिया भर ला भजिया खवा। ते तो आ रे तब तोर मजा बताथों मैं। ये ते घर में रबे, नहीं ते ते रबे, नहीं ते फिर मैं। कस वो? काय हो? तोला पूछथों, हाँ? तोला एक आध कन लाज शरम लगथे कि नहीं लगे कथों? आई, हमला का लाज शरम लगही ते में हो? तोला का लाज शरम लगही? तोला ये पूछथों, ये गांव के दीदी बहिनी मन हा अइसने गली में मुंह ला उघरा करके रेंगथे हो? आई, त खसा दी तेल हम का करबो तव? तोला ये पूछथों, ते डौंडी लोहारा काकर सन गे रहे हो? आई, काकर सन गे रहे ते में हो? काकर सन गे रहे तेला बता। आई, सरपंच सन तो गे रहे, त अउ काकर सन गे रहे? ते काबर गे रहे हो? आई, काबर गे रहे कहिके कथस, एकरे बर मोला महिला समूह का अध्यक्ष बना हस वो। वो तो बढ़िया बात हे, महिला समूह का अध्यक्ष बने हस तो बढ़िया हे। कस वो, तोला मैं ये पूछथों, महिला समूह का अध्यक्ष बने बढ़िया करे, सरपंच सन गे, वहू ठीक हे। त तोला गाड़ी में जगह नहीं मिली धरे बर, सरपंच के कनिहा धर के बइठ गे, का करे? ए दाई, ए कइसे रंग रंग के गोठियाथे ये हव? आई, त कस वो, ओकर गाड़ी में बइठे हों, अउ गड्ढा म चल दिही त गिरहूं पाछू में हव। ते हा मोटरसाइकिल में सरपंच सन बइठे रहे। हाँ? गड्ढा में गाड़ी गच रहे सोई, तब ते ओकर कनिहा धरेस। का? अरे, मिही गलत समझ गेंव दादा। वास्तव में गंगा, अगर यदि ओकर कनिहा नहीं धरते, अउ ते कोई गाड़ी गिर जाते, ते तोर गोड़ हाथ टूट जातिस गंगा। कस वो, मोर तो एक एक ठक के ही झाला लेथा, अउ तोर चाला तेली बतात हस वो। ए, मोर का चाल ओ? आई, का चाल कहिके कहत हस? पूरा बस्ती में तो हल्लो हो गे, आई, कत्ती गोठियात तेल मैं ह जानहूं। ये कइसे बात करथे कथों मैं? आई, कइसे बात करथों? ते कत्ते बड़े भजिया खवात हस, बता भला। ए, ईश्वर भैया, बता यार, बता तोर भौजी, माँ कसम कहा तोर में। कोन? ओहा का बताही ओ बाबू हा, एक के थारी के चट बाटे हा। ए, वो बेचारा ड्यूटी वाला वइसे मत समझ, वो सबके तारीफ करथे वो। अच्छा? तोला ये पूछथों, हाँ? ये गांव में तोर के झन बहिनी रथे हो? आई, ये गांव में तोर दू झन बहिनी रथे का हो? दू झन तो बहिनी रथे। हाँ? अरे मैं जात रहूं ये का गांव कथे वो मड़ई, त वो मन कथे, "कहाँ जात हस भांटो?" कथे, "अरे मैं डौंडी लोहारा जात हों।" "अरे हमन मड़ई जाबो कहे रहेन का, हमन ला डौंडी लोहारा लेग देना," कथे। मैं कथों, "अरे त तुमन हा दुए झन रेंगत जात हो?" अइसे के, "हव भांटो, बस नइ मिलिस," कथे। मैं कथों, "अरे देखथों मैं हमर डहर के रास्ता ला, जंगल के कारबार, ले नोनी हो बइठ जाव," अइसे कहिके तोर बहिनी मन ला बइठार के डौंडी लोहारा लेगे गेंव। त वो मन कथे, "कस गा भांटो, अब्बड़ दिन होगे हमला चाय पियास न भजिया खवास गा," अइसे कथे। अरे सही बात हे वो, एक तो बहुत दिन के बाद में मिले हो। अइसे कहिके मोला एक एक प्लेट नाश्ता करवाय हों, त तोर बहिनी मन ला खवाओं, कोई दूसर खवाओं हों? नहीं, बहिनी मन ला, बहिनी मन ला कहा दीदी, मैं उहाँ गेत नइ हों ना, का मोर बहिनी मन ला खवा देथे, का दू झन देवानी मन ला खवा देथे? ए! का बता रे, लात रे देवी लौठी रे, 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 सुधारन दे मोला। जइसने पई तइसने गोठियाथे भाई। मैं हा तोर बहिनी खवाओं, कोई दूसर नइ खवाओं? अले वो कोई खवा। जब के आय तब के राव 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 करत हे। कस ओ गंगा, तोला मैं ये कथों, अरे नारी मन के का सम्मान होथे, का धर्म होथे, ओला ते आज भुला गेस। सुनत हस गंगा, अरे नारी मन के वो कर्तव्य बनथे, अरे अपन पति जहाँ कहीं बिसियावत हे, सुंदर अकन ले लोटा में पानी, अउ पाँव पलेगी, अउ मीठ भर जबान, ये नारी मन के सम्मान बनथे गंगा। अई सुनत हस सियान? हाँ। मैं हा वो बाबू के बुध में आके वो, मैं हा काँव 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 करत हों, मोर से बहुत बड़े गलती हो गे सियान, मोला माफी कर दे। हाँ। ये ले पानी, पाँव परत हों। खुशी रह, अब समझ में भैया ला। सुनत हस? अई काय सियान? तोला केहे रहेंव मैं हा, खेत डहन जाबे हो, चना गहूं बोआ हे, एक तो गरू गाय पदोथे, अइसे कहिके बताय रहेंव, खेत डहन गे रहे हो? अई, ते खेत डहन कहिके कथस सियान, मैं कति खेत डहन चल दूं, अभी तो घर के बूता ह बाचे हे। देखे, ये ला मैं जो भी काम बताथों, ये घरेच के काम में फुर्सत नइ मिले। अउ एक काम कर, मैं तोला देखथों, घर में ते एके झन दिखथस, अउ एक तो हाड़ी का सीधा एक झन हमर लइका। कोई ढंग ले आथों घूम फिर के, अपन लइका ला एक नजर नइ देखों, तब तक मोर मन ह नइ माड़े। तुलसी कहाँ गे हे वो? अई, ते तुलसी के बात ले करथस सियान? हाँ? तुलसी कथे माँ, मैं मोर सहेली घर बइठे ल जात हों, अइसे कहिके अपन सहेली घर गे हे। देखे, ये टूरी के आदत खराब हे, अउ तोरो आदत खराब हे। एक तो लइका बड़े जान होगे, ओला बढ़िया कहीं काम बूता सिखाते, ते उकर घर भेजथस, उकर घर भेजथस। वो टूरी कहाँ हे? जाओ जल्दी बुला के ले आ। हाँ सियान, ले मैं बुला के ला दे, जल्दी बुला के ले आ। अई ये तुलसी। अई देखी, एक नो घर में नइ रहों ना, त मैं कदा अइसन चिल्लाई, अइसन चिल्लाई, पूछो झन गऊ। अई का हो गे? काबर चिल्लात हस? अई का हो गे, काबर चिल्लात हे कथस बेटी? ते तो जानत हस या, एक नजर तो नइ देखन ना, ते हमर मन ह नइ माड़े बेटी। तोर बाबूजी अभी आइस ना, तहन मोला पूछतिस, कहाँ हे कहिके, ओकरे सेती तोला बलाय ला हों बेटी। ओहो, तोला बताहूँ का? गोबर कचरा करत रहे तती जान के अपन संगवारी घर पढ़े ल जात हों कहिके। सुनत हस बेटी? हाँ। काम बूता ल करत रहिबे या, ते ध्यान घलो नइ रहे बेटी। चल झटकी बला तोर बाबूजी हा। अई ये दे आगे सियान। कहाँ आगे हो? ओला भेजे रहे। पाँव परत बाबूजी। खुशी रह। कस रे, तोला पूछते ते कहाँ गे रहे? मैं तो संगवारी घर पढ़े गे रहेंव। संगवारी घर पढ़े गे रहे? हाँ। त हमर घर में तो जगह नइ हे पढ़े बर। घर में तो जगह नइ हे कथस गा। हाँ। 10 घांव ते हा चिल्हाटी जात रथस। मोर बर पुस्तक, कापी, पेन, सरी चीज ला मंगाथों ते लाथस, नइ लास। तेकरे से संगवारी पुस्तक कापी पढ़त रहेंव गा। ठीक हे तुलसी, मैं 10 घांव में डौंडी लोहारा जाथों, आथों जाथों। कम से कम येला एक दू दिन के पहिली बताते, तब जानतेंव। सुनत हस तुलसी? हाँ? वो दारी तोर बर लाय रहेंव, अतेक जल्दी उरक गे? ओ दारी लाहूं कथस गा, ते पुरते रही। मोर गुरुजी के लिखई के मारे सब तुलसी, मैं ते का पढ़थस, का लिखथस, तोर पढ़ई लिखई मोर समझ में नइ आय तुलसी। कइसे बाबूजी? इही ला कथे बेटी, अरे कम पढ़ो मत, ज्यादा पढ़ो कथे। जीवन के हर पहलू ला पढ़े लगथे, तब जीवन के गाड़ी ह चलथे तुलसी। सुनत हस, या दे अतिक बड़ ढेखरा असन बाढ़ गे हस। न तो अभी कोई गलती लिपे सीखे, न कोई गलती बहारे सीखे। सुनत हस बेटी, एक तो ते टूरी के जात, सबे सीख जाते तुलसी। अगले चल के तोर काम आतिस बेटी। सुनत हस बेटी? हाँ माँ। तोर बाबूजी सही बात ला कथे या। तिहा काम बूता ल करे लगतिस ना, ते काम बूता ल घलो सीखतिस बेटी, अउ मोरो काम बूता के ओत हो जातिस या। माँ, बाबूजी, तुमन सही बात ला कहत हो। हाँ। मैं स्कूल ले आहूँ, त तुहर मन सन ए घर के बूता काम ला करे लगहूँ गा। हाँ, लेकिन देख, एक बात हे बेटी। अई का बात? अरे, काम के जान काम करे लगथे, अउ पढ़े जान पढ़े लगथे तुलसी। अई पढ़े लगथे गा? देख बेटी, पढ़ई के साथ साथ तोला बार बार समझाथों, मंदिर जाए बर कमी मत करबे तुलसी। अई नइ करों गा, ते तो जानथस गा, बिहने 4 बजे उठ के पहिली मंदिर म पूजा करथों, फिर ओकर बाद घर के बूता अउ स्कूल जाथों। सही बात हे तुलसी, तोर माँ ला खेत डहन जाबे केहे रहेंव, ते गेबे नइ करे हो कथे। एक काम कर, तुमन घर के बूता ल देखो, मैं जाथों खेत डहन। अई हाँ सियान। मोर खेती खार रे। झुमर के आबे मोर भौरा रे, मोर खेती खार झुम, मन भौरा नाचे झुम झुम। किंजर के आबे मोर चिरैया रे, किंजर के आबे मोर भौरा रे। चलो गा, ये तो बहुत दिन होगे मैं भैया भौजी घर गे नहीं हूँ। आज मोर भैया सुरता करत होही, देख तो, वो अतिक दिन ले मोर छोटे भाई आत रिहिसे, अब काबर नइ आय अइसे कहिके। चल, आज मोला मौका मिले हे, भैया भौजी घर जाहूँ, का काम बूता करत हे, पता लगा के मैं आ जाहूँ। मैं भैया घर जाथों, भैया ला देखथों या बीच रास्ता में खड़े, ना जाने भैया कहाँ जाथे, कहाँ नहीं, जाके पता लगा लेथों। भैया, पाँव परत हों भैया। वाह, खुशी रे दरबार, कहाँ जात हस जी? मैं तो तुँहर घर जाथों भैया। ते हमर घर जात हस? हाँ। कस दरबार, तोला बहुत दिन के बाद में हमर घर के सुरता लगिस। अरे, ओतिक दिन ले बढ़िया आत रहे, जात रहे, आज ते आए जाए बर छोड़ दे। अइसे मोर से का गलती होगे? या तोर भौजी कुछु बोल दिस होही, ते मोला बता, घर में जाहूँ अउ तोर भौजी ला एक दू बात बोलहूँ मैं। का बोलत हस भैया? आज बड़े भौजी मोर माँ के समान हवे भैया, अउ बड़े भैया तोर बाप के समान हवस। ना मोला बड़े भौजी कुछु बोले हे, ना ते कुछु बोले हस, त मैं काबर नाराज होहूँ भैया? मैं कहत रहेंव भाई, अरे ओतिक दिन ले आत रहिसे, जात रहिसे हमर भाई ह, अब आए जाए ला छोड़ दे, एकरे सेती मैं तोला बोलत रहेंव यार। नहीं भैया, वइसन बात नहीं हे। ते तो जानत हस कि हमन खेत में चना गहूं बो दे हन, वही ला देखे बर खेत डहन जात रहेंव मोर भाई। हाँ। अब ते हा हमर घर डहन जात हूँ कथस, अब बहुत दिन के बाद में आत हस, तेकर ले चल, दुनों भाई घर डहन वापस हो जाथन। चल भैया, चल। ये तुलसी के माँ। आई, कइसे सियान, कइसे जल्दी से आगे सियान? वाह, ते कइसे जल्दी आगे कथस जी? मैं जानत हस, मैं खेत डहन जात रहेंव, जइसे आधा बीच में पहुंचे रहेंव, आधा बीच में हमर छोटे भाई मिल गे। आई? त एक काम कर, एक तो छोटे भाई बहुत दिन के बाद में आए, लोटा में पानी धर, अउ ओला पानी दे दे। आई हाँ सियान। आई ये बाबू, पानी गोड़ धो ले। खुशी रह भौजी, खुशी रह। कस बाबू? का होगे? कइसे अब्बड़ दिन में आए हस या? का बताओं भौजी, एक तो घर में एके झन रथों, तेला ते जानत हस। घर के काम बुता के मारे मैं तुँहर घर नइ आ सकत रहेंव भौजी। आई, अउ मैं कइसे कहाथों बाबू? का देख तो दाई, बाबू कइसे आए जाए छोड़ दिस, मोर से कहीं गलती होगे का? अइसे कहाथों बाबू। नहीं भौजी, वइसन बात नहीं हे। चल आ भीतरी डहन। भैया। हाँ। मैं आहों तब के तोला देखथों, भौजी ला देखथों। अउ मोर एक झन भतीजिन हवे तुलसी। का हे तुलसी ला जब मैं आ रहेंव ना, त छोटेपन के तुलसी बेटी ला देखे हों। आज आहों त एक नजर देख लूँ, अइसे कहिके मोर मन होथे भैया। तुलसी के बात ला करे भाई। हाँ। तुलसी भीतरी डहन पढ़त होही, मैं भी तो ओकरा भेजत हों। चल ठीक हे भैया, जल्दी भेज। ये तुलसी। हाँ बाबूजी। तोर कका आहे बेटी, तोर कका से नहीं मिलस वो? आई कका आहे? हाँ। कहाँ हे त गा, अब्बड़ जान के देखत दिखत नहीं हे। बखरी डहन जात देखबे, कुर्सी में बइठे हे। आई बखरी डहन हवे? पाँव परत कका। खुशी रह तुलसी। कइसे गा? तोर मोर सुख सुरता उरता आथे त नइ आय? का बतावँव तुलसी, मैं तोर बहुत सुरता करथों बेटी, लेकिन का करबे, घर के काम बूता के मारे मैं तुँहर घर नइ आ सकत रहेंव तुलसी। भइगे राहन दे, रहा तो नानचुन रिहिस तब के देखे कहिके, देखे ल आतेस। सही बात ला बोलत हस बेटी, जब मैं पहिली आय रहेंव तब तैं छोटे से रहे, आज आके देखत हों या बड़े जन बाढ़ गे हस, अइसे का करथस तुलसी? अई मोला किहिस गा, हाँ। मैं त अभी पढ़ाई करत हूँ। पढ़ाई करत हस? हाँ। वो तो अच्छा के बात हे बेटी, लेकिन कौन सा क्लास में हस तुलसी? मैं अभी 10वीं क्लास में हवों गा। 10वीं? वाह तुलसी, तैं अगर ना अच्छा ध्यान लगा के पढ़ाई लिखाई करबे तुलसी, ये दुनिया में तोर नाम चलही तुलसी। हाँ काका, खूब मेहनत करके अपन गांव के, अपन देश के, ओकर साथ साथ अपन माँ अउ बाबूजी नाम ला रोशन करहूँ गा। सही बात हे तुलसी। सुनत हस दरबार। हाँ भइया। तुमन कका भतीजिन कति जान ले गोठियात रहो। हाँ। तैं तो जानत हस कि मैं खेत में जाए बर निकले रहेंव। सही बात हे भइया। आधा बीच में दोनों भाई लहुट के आ गे। हाँ। एक तो हमर करा डौंडी लोहारा परथे नजीक। हाँ। ओ ढंग के देवार मन हा सूरा बधिया ल धर के लाथे अउ हमर गांव के खेत खार में लाके छोड़ देथे मोर भाई। अइसे? हाँ। एकरे सेती मैं हा मोर ध्यान गे खेत डहन। एक काम करतेन का भाई? का काम भइया? दोनों भाई खेत डहन ले घूम के आ जातेन। हाँ। ओकर बाद में तोर भौजी खाना वाना बना दिस, ओकर बाद में आके खाना वाना खा लेतेन। वो तो अच्छा के बात हे भइया। के तुलसी के माँ? अई, का होगे तुलसी के बाबू? तैं खाना वाना बना के रखबे, हमन खेत डहन ले घूम के आत हन। अई, हाँ सियान, ले मैं बना के रखे हूँ। अई सुनत हस माँ? काय बेटी? देख ना माँ, घड़ी में 9 बजत हे, मोला स्कूल जाए के टाइम होथे, मैं स्कूल जात हूँ माँ। अई, तैं स्कूल जाबे बेटी? हाँ। सुनत हस या, नाश्ता ह बन गे हे, तैं नाश्ता ल कर ले बेटी, तब स्कूल चल देबे या। तो नाश्ता वास्ता छोड़ या, मोला इसने अब्बड़ टाइम होथे, मैं जल्दी जात हूँ। अई, टेम होथे, टेम होथे कथस बेटी, त ठीक हे, मैं पैसा लानत हों। ए ले। हाँ माँ, ले जात माँ, बाय। बाय बेटी। ले गैस के बदले बर्तन लेवा। अई गोदना गोदाहू का दीदी गोदना वा। अई गोदाबे का दीदी गोदना या। सस्ता म गोदहू सस्ता म ता। ई गोदना, ई गोदना, ई गोदना, ई ना। ले गैस के बदले बर्तन लेवा। ले लोहा टीना, चप्पल जूते, केस के बदले फुग्गे। ओ साले हमर घर के देवरनिन साले बिहनिया के निकले। ओ साले कोन जनी कहाँ गे हे कहाँ नी। ओ साले सूरा मन ला बासी वासी घलो नी दे हे। ओ कइसे रे मेघनाथ? काय रे? वाह, मोला रे कबे रे? ओ हमर घर के देवरनिन ला देखेस का रे? आओ। ओ कते डहन गे हे रे? पतली गली। ओ आज तो डेरा म देवरनिन रही नी ते मैं रहूं रे। सूरा सन में कूदहूं आज रे। ओ ए दे सांप वाले आहे तुहर गाँव वाले। सांप वाले आहे तुहर गाँव। नोनी बाबू देखी आहू गा। दाई दीदी देखी आहू गा। नोनी बाबू देखी आहू गा। दाई दीदी देखी आहू गा। ओ, सांप वाले आहे तुहर गाँव। नोनी बाबू देखी आहू गा। सांप वाले आहे तुहर गाँव। नोनी बाबू देखी आहू गा। ओ, कोन जनी साले डौकी कहाँ मर गे निकल साले? कचवा कहाँ चल दिस सही ते? कहाँ वो? कहाँ वो? ओ, तोला सांप चाबे। तोला बिच्छी चाबे। तोला सूरा चाबे। तोला बिलाई चाबे। तोला कुकुर चाबे। तोला टेटका चाबे। तोला मैं चाबो। साले बिहनिया के निकले रहे, कहाँ मरे रहे? अई गोदना गोदे ला गे रहेंव। ओहो, ते का गोदना गोदबे? गली गली घूम के डउका खोजत रहे होबे। सरम नहीं लगे वा? ओ कजवी। ओ। आज के रुपया कमाए वो? अई आज त बोनी नइ होइस कजवा। ओ, त सांझ कुन का के पीबो? अई, त ते कतिक कमाएस कजवा? ओ, मैं तो 200। त ओकरे पीबो सांझ के। ओ कजवी। ओ। ते जादा मत पीबे वो। अई काबर कजवा? ओ, ते जादा पीथस तहन जतर कतर सुतथस वो। तो सरम लगे वा? ओ, एक दिन अइसने अंधियार में टमरत गेंव कजवी होही कहिके। ओ, सूरा के पूछी ल धर परेंव। उर के करिस त जानेंव सूरा ए, कजवी नो हे कहिके। मोला कहा त ते ह सेरी कोठा म कइसे करत रहे? ओ, मैं तेरी दूं बतात हंव। सेरी कोठा के बात ला बताबे। ओ कजवी। ओ। ओ, टूरा कहाँ हे वो? अई डहन तो गे रिहिस तो। ओ, साले सूरा मन ला ढीले नहीं हे वो। अई चल तो जाके देखबो वो। ओ कजवी। ओ। मैं एक नंबर गाना गात, मने कनिहा मटका के नाचबे वो। ले तो सुना तो। धीरे धीरे हाय हो देवारी। धीरे धीरे हाय हो देवारी, कनिहा मटका में थोड़ी धीरे धीरे। एकर आँखी कान दिखथे कि नहीं दिखे कथों? साले आदमी ढकलत रेंगथे। अउ मैं तभिन के देखत हों, हमर खेत डहन कोन सूरा मन ला के छोड़ दे, पूरा चना गहूं रौंदत हे कहिके। अउ मैं देखथों, त इही चरवाहा नहीं होही, अउ वो काला काला धरे साले के पनही वनही नहीं बचत हे, बिनत हे। पहली जाके एकरे से पता करके देख लेथों मैं। ना रे ना ना, ओ ना ना, अब ए डहना, अब के कस रे? ते हा बधिया मन ला खेत में छोड़ देते, एकरा कैसे करत हस ते हरे? ओ, ते कोन अस रे? ओ, ते कोन अस रे? ते हा बधिया कोन लाय खेत में रे? ओ, बधिया आहे। बधिया आहे वो जानत हों, लेकिन अति धुरिया कैसे आ गे हा? ओ, रेंगत। बधिया काकर, तुहर बधिया हे? ओ। पूरा चना गहूं बोआय खेत खार में पूरा। ओ, मोर बधिया नोहे, ओ, बदनीन के बधिया के बदनीन। अरे, ओला जानत हों, लेकिन ते चरवाहा अस ना ओकर। ओ, मैं नहीं चरत, तुही मन चरत। भाई! पूरा खेत खार में लाके छोड़ दे, वो निकालबे कि नहीं निकालस? ओ, नहीं निकालों, ते कैसे करबे रे? ते हा निकालथस कि नहीं निकालस? ओ, भइगे, भइगे, रहन दे। ओ, देवार मन ला देखा नहीं यार बाबू, देखा दूंगा मैं। ए! काला देखाबे रे? ते निकालथस कि नहीं निकालस रे? ते मोला चमकाबे रे। ते निकालबे कि नहीं निकालस रे? हैं? ते कैसे रे? कहाँ भाग गे रे? ते निकालबे कि निकालस रे? हैं? ओ, कहाँ गिस रे वो लोग बोझू रे घाव रे? ओ, ते तो एक घाव वो आ, तो तरवा ल फोड़हूं रे। ओ, ते कहाँ भागबे? अभी ता। कैसे? ते निकालबे नहीं निकालस रे? हैं? ओ, निकालबे नहीं निकालस? काबा, काबा। कहाँ भागबे? हैं? तोर दाई, तोर दाई, तोर दाई, तोर दाई, तोर दाई। तोर दाई, तोर दाई। काकर दाई? काकर दाई? काकर दाई? काकर दाई? कैसे? काकर दाई? तोर दाई बाप कहाँ बुला के लाओ रे? मैं का करों, मैं का करों? दादा! ओए! मोर मारी। ओ कजवी। ओए! ए टूरा नंगत सुधरे का तेकर आँखा बाँखा मन चिरा गे हे वो। हव का वो, पूरा भोंगरा भोंगरा दिखत हे। ओ दाई। अरे। काबर कोचकथस वो? ओ, अउ सुरा मन कहाँ हे रे? ओ, सुरा ल मारिस ददा। ओ, कजवी चल तो। चल तो। मोर दिल ला कुछ भावत नहीं, मोर दिल ला कुछ सुहावत नहीं, मोर दिल ला कुछ भावत नहीं, मोर दिल ला कुछ सुहावत नहीं। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिना जिया नहीं दादा, हो। ये याद है। ओ, what is this लफड़ा बे? ए, साले पढ़े धुनी पढ़े, हिंदी में बात करत हस। कस रे देवार? अरे। ए, कोन रे कबे? ओ, त ते मोला रे कबे? पूरा खेत खार में लाग सुरा मन सोर दे हो। ओ, सुरा हे। सुरा हे ते जानत हों। ओ। पूरा चना गहूं पूरा रौंद डरिस। सुरा रेंगत हे। अरे रेंगत हे ते जानत हों। त तुहर गांव डहर नी मिले चारा पानी? ओ, हमर गांव डहर नी मिले, तब तुही डहर लाहन। त हमर खेत में लाके डाल देबे। ओ, सुरा गे हे। ते हा पूरा कांदी भूस में उला दे हो। ओ। मैं बतात हों, भरतरा भरबे तभे सोरहूं। ए, जादा मत इतरा रे। अच्छा। नी देवार के देखे नहीं हे, तेला देखा दूं। हे! का देखा देबे? ओ, का देखा देबे? कैसे करबे? तोर हिम्मत कैसे रे घुरघुरा नहीं तो, घुरघुरा, पिलवा, उतारू नाक के पौना नहीं तो। ये इतना बकत। ओ तोर बाई समझा के रख, बतात हों। ओ, त मोर बाई मैं नी संभालहूं, ते संभालबे। ए! कस रे, तुमन दूसरा बिरथा नुकसान करे बर लाहो। ओ, कैसे होगे, कैसे होगे? पूरा चना गहूं पूरा रौंद डरिस। ओ, चल बे। ए! ओ, दादा। ओ। एमे निंगा का। निंगा। फेर मैं खा ओ दादा, ओ। ए दाई हा काबर रोकन में टेकथे गा। ओ। जा, जा, ए भरतरा के सेती कजवी ले। ओ दादा, ओ। दाई ला बोला दे देबे दान में, कोन ला दाई कहूं दादा। ओ, मैं तोर बर दूसर वाले दाई लहूं रे। ओ, ए, कहाँ लाबे? ओ, डौंडी लोहार, ए बुड़गी होगे, पलटी करहूं रे। ओ, दादा, हाँ। ए बउराबे। ओ। शरम लगे वा, रंग रंग के गोठियाथा। ए बंदन चुपर के सौ नहीं रे, नहीं रे। ओ, हमला कहाँ निकालथे दाई? ओ। हमला निकालथे। ओ, कजवी। ओ। ए टूरा मोर असन नी दिखे, मोर टूरा नो हे, एकरे टूरा हे। हे! कैसे गोठियाथस तो? दादा। ओ। ना मैं तोर नो, ना ओकरो नो, त का मैं पंचायत डहन के। ओ, तभे तो कथों रे, तोर दाई बिहनिया ले गोदना गोदे बर जाथे, अउ पंचायत में जा खुसरे रथे रे। जइसने बात तइसने कथस। मैं जब के आ हों, तब के एके झन हों, अउ एमन तीन झन हे। बच गे, बच गे, नाली दबा देथे। का रे, ते जादा ही जाथस का रे? ओ, अउ हमर घेंटी पीला ल काबर मारे बे? फेर मार दे, नाक चुनावत, मंजन टपिया असन, पटाखो दे। हट! ते मोर नी जानस का? ते कोन गांव के देवार अस रे? ओ, मैं डौंडी लोहारा के कैचू देवार, कैचू देवार। अच्छा। ओ, एकर गुड्डू देवार मैं, एकर गुड्डू देवार। ओ। ओ, तेहू गरीब जबे अभी। अब ते मोला नी जानस, मैं डंडी लोहारा के कजवी देवारी ना कजवी, हाँ। ओ, ना वो कजवी। हाँ, कजवा। वाह रे, वाह रे। इतना इतराथे। अरे ये दरबार। अरे का होगे भैया, का होगे का? दिया, दिया। का होगे जी? अरे ते कहाँ चल रहे यार? अरे यार देखो। बैठे रहे हो भैया। ये देवार देवानी मन हा पूरा हमर खेत में लाग सोर दे, देख। ऐसे? त अब मैं गेंव, ओकर बाई भैया का करबे, ओकर बाई धरे तैसे दबा तैसन करथे। या, वाह, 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 वाह। कोन हस रे मोर मारे वाला लंगोड़वा नी? ये का कोन हे भैया? कैसे लग जाथे भाई? ये कोन हे? हमरे गाँव में हे। वो ओकर टूरा हे, वो हा ज्यादा होशियार हे ओकर टूरा। अइसे? ए डहर सूरज खेत खार में छोड़ देथे, अउ एला गाँव ढना आथे साले टूरा होही हा। कस रे देवार, ते भैया घर के चना गेहूं ला सफो बधिया मन ला चरवा हस, हैं? त बर्तन ल कोन भरही? हाँ, का बे? पीलवा नहीं तो? ये ला का हो गे हे? एक काम करथन, ये तीनों झन ना सीधा डौंडी लोहारा थाना में लेगबो ने मन। सही बात हे भैया। अब तुमन सीधा थाना। दादा, दाई, ए मन दोनों कोई हमन ला निकालत हे, एकर दाई तुते। बस। दादा तुते, पूरा खानदान ला टूरा तुते रे। तोर पूरा खानदान ला तुते। का बताओं, तुझे लग जाथे मोला। तुमन इहाँ भागथो कि नहीं भागो रे? चलो रे। ओ, कजरी। ओए। ये हमला गाँव निकलो कथे हो। ए, तुमन हमला गाँव निकालो, भोकवा, तोरा मारे लोकवा, लिचका रे, घुरघुरा रे, उतारू ना करे, बिलवा रे, बन बिलवा। ये देखो, कितना बकत वो हाथ ला फोड़त हे। वाह, वाह दे। हमरे गाँव आए बा। चलो, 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 चलो। तुमन एक काम डबल मत दिखो। ओ कजवी, ओए। मोर सिरसिरी चपका गे वो। मोर तो आज माड़िया सोला गे वो। कहाँ हे तोर सिरसिरी? कहाँ हे, कहाँ हे, कहाँ हे? मिलिस तो। ओ। कहाँ हे मिलिस तो? टूरा सिरसिरी मंगा रिस, हावे, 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 हावे। ओ कजवी। ओ। ए टूरा मर गे का हो? ए, कैसे गोठियाथस तो? ओ कजवी। ओ। ए टूरा ल माटी देबो। तो शरम लगे वो। नहीं, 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 माटी नहीं देने, भूंजबो वो। ओ। कैसे करथस रे? चिटपट नहीं करे वो। दादा, ओए। मोर मुड़माड़ी टूट गे दादा। ओ, कजवी। ओए। एकर मुड़माड़ी डौंडी लोहारा म लेके वेल्डिंग में बेधवाबो वो। ओ दाई। ओ। ओमे जरथे वो। ऐ दूसरा जाबो रे। ओ, चलो, चलो, सही। चलो। चल गा, मैं हमर घर बाई बता रहे हूँ कि मैं खेत डहन जात हूँ कहिके। अउ ये देवार मन देखथों, तो वहाँ सबो चना गहूं रौंदा दी। घर में जाहूँ, बाई ल बताहूँ, तो बाई ह नंगत बखानी। अब मान लो जाए कोई नहीं बतात हूँ, तो काली जाही खेत डहन, तो मोर तो 12 बजा डाही देता। तेकर ले बताना जरूरी हे। चलो, जे बोले घर डहन। ये तुलसी के माँ। आई, काय तुलसी के बाबू, आ गे या? हाँ, आ गेंव। का करबे, एक ठन अलहन हो गे। आई, काय अलहन हो गे? अरे, मैं तोला बता रहे हूँ ना, मैं खेत डहर जात हूँ कहिके। हाँ। ये कहूँ संगवारी घर बैठे ल भुला गेंव। वो डहन ले कतरा डहन ले देवार मन आइस, सुरा ला, सब वो चना गहूं रौंदा दिस ओ। ये तई, एक कन बैठे, एक कन कहा दे मौसी हो ईमान से या। रात दिन का ये धंधा रे, जाके ऊपर घर बैठे रहते, अब एक कन के नाव लेती। कति कथा बर चरवा डरे तो। अरे ज्यादा अखर नइ चले हो, एक तो मैं इंचे ईश्वर भैया करा बैठे रहे हूँ, एक तो बेचारा ड्यूटी ला हे अभी, वो कहते अरे बहुत दिन के बाद में आथस यार, आ ना चाय वाय पी लेबे तहन खेत डहन चल देबे कहिके। मैं कहथों ईश्वर भैया ला, अरे जाहूँ यार, एक तो गरू गाय के समय हे, अरे बैठ ले नहीं आए कहते, चाय बस ला पियन पा रहे हो, कोई नहीं कते रहन ले, कते रहन नहीं, तो एक तीर के कोंटा के चना गहूं रौंदा दिस सबो। ये कई, एक एक कन बैठे, एक एक कन कई कहा था, मैं तुहर चाल ला नहीं जानत हूँ, हैं? का चाल हो? का चाल कई कहा था, ऊपर का जाके गांजा या बीड़ी पियत ए! ते कैसे गोठियाथे ते कर हाव? अरे, अति काबर चिल्लाथे तुमन, आय? वहाँ दे बैठे थी दीदी कहा थी। हाँ। तुम अगर रामायण करा दे कथा, अब्बड़ सुना दे कथी। तो ते नहीं बता दे तुलसी, हमर गांव के मड़ई के नाचा ठसा नहीं पड़ी। हाँ। त हमर घर माँ हा भी ये सीखत हे प्रवचन, सुने बहू के बता दे रहते। ले त मैं जात बता। अउ जाओ का बताओ का कथे। त काबर अतिक चिल्लात हे दाई हा? एतिया, हाँ। ते जानथस ना, तोर ईश्वर कका इंचे के हो। अई ओला जानत हो का? वो ड्यूटी में ते हो। हाँ। वो अभी अब्बड़ दिन में आए नोनी, त वो कथे, "चाय पी लेन भैया, तहन खेत डहन चल देबे गा," कथे। अई बने बात ला किहिस। एक कप बस चाय ला पियन पा रहे हो। हाँ। कते डहन ले देवार बनाई सुरल धर के हो। एक तीर के चना गहूं खुंदा दिस, त तोर माँ ल बतात हो, त वो रव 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 करत हे मोर बर हो। ले ना या, एक नू तो कोंटा चरिस होही, तेका अब्बड़ चिल्लात हे बाबूजी ला। आई, एक कर कई कई था बेटी, आई, काम ला करबे त पैसा मिलथे, फोकटइया में नहीं आया। ले ना या, हम बुत गेन कमाए खेत में, हम तो नहीं कहा था। ये दई, मार खूब कमाहत नहीं, मेड़ में बैठ के बेंदरा सन टुकुर टुकुर देखत रहत। देख लगा। तोला ए पूछ ले भौजी मला। गऊ, ये मन रोज ते खेत जाए, ओ मला पूछतो, ओ कथे, "कस गुड्डू, तुम्हर घर के देरानी नहीं दिखे अइसे कथे।" सब ला जान देथे, अउ मार एक तवा पनपुरवा रांध के खाथे, अउ अटिया खटिया में सुते रथे, ते वो कदी बात बताथे। सुन, के झन गोठियाए करो। सुन त। मोरे असन तोर घर में तरत हे, दूसरा रथी ते थूक के भगा दे। अरे भाई गे, भाई गे, मत बता। तोर मइके ला आस ते चीज, तोर लुगरा फाटम ठिकाना रहय। 100 रुपया के पहन के आस, अउ हमर गया त अभी देख ले, 1000 के, 500 के पहनत हे, ते कति होशियारी मारत हे। सुनत हे तुलसी के माँ। हाँ, सियान। हमन किटिर काटर होबो, ते मन का कही, इकर तो रोज के झगड़ा हे गा। एक तो हमन ज्यादा झगड़ा न होन, ना लड़ाई होन। अरे मैं ईश्वर भैया का बैठे के कारण ये बात रहिस हे, ये बात ला तोला पहली से बताने वाला रहे हूँ। काबर मैं कोई डहर घूमे घामे चल देथों, हफ्ता दिन, कभी कभी 15 दिन भी लग जाथे। हाँ सियान। त खातू रे, कचरा रे, पैसा कौड़ी बहुत दिक्कत होथे। हाँ। त मैं का कहत रहे हूँ, एक तो बेटी कहन, चाहे बेटा कहन, एक झन हमर लइका। हाँ। त खेत ला तुहर मन के नाम में घलो 3-3 एकड़ ला कर डारू, अइसे कहिके बिचारे लगा रहे हो तुलसी के माँ। आई, ते सोचे हस ते बनेच ला सोचे हस सियान। हाँ। तिहा ना, कोई डहर चल देथा तन हमला खातू कचरा बर एकदम लफड़ा होथे हो। हाँ। ते बनेच काम ला सोचे हस सियान। सुनत हस, कोई भी कार्य काम करबे ना, सलाह सुनता से करबे तुलसी के माँ, ते ओ कभू नहीं बिगड़े। एक काम कर, ये कर बना, हमला सीधे कहाँ जाना पड़ही? डौंडी लोहारा। आई, डौंडी लोहारा जाना पड़ही? हाँ, डौंडी लोहारा जाना है, पटवारी साहब का जाना है, कागजात बनवाना है, तब तुहर मन के नाम चढ़ही। हाँ, सियान। त एक काम कर, मैं डौंडी लोहारा अब भी निकल हूँ तुरंत। तोला 20,000 पैसा धरा हो ना? हाँ। 10,000 पैसा ला, मैं जाहूँ सीधा डौंडी लोहारा। आई हाँ, सियान ले मैं लान देथों। ते जल्दी ला। मोला के बेटी? हाँ? मैं तो डौंडी लोहारा जात हों। आई डौंडी लोहारा जात हस? हाँ। सुन ना गा, मोर ना मंदिर के अगरबत्ती कपूर सबो सिरा गे, त उधर लेके ला लेतेस का? ले ठीक है ला लूँ, लेकिन देख तुलसी, ते ना ये बात ना, एक दिन के पहली बताए कर, अगरबत्ती नहीं बाबू, कपूर नहीं बाबू, ये सब चीजें पहली बताबे बेटी, तब ला के रखते मैं। वाह गा, तोला के दिन होगे बतात बतात, आई सुध भुला का दर के हावस ती हाँ। अरे भुला जथे, ले दारी जाहूँ तो जरूर लहूँ। हाँ गा। अरे लाना जल्दी पैसा हो। आइए रे सियान। हाँ देख, मोर आते तक के खेत डहर ध्यान रखना। आई हाँ सियान, ले मैं खेत डहर जाहूँ। ले ठीक है, मैं जात हूँ। हमर का भाई हा, काली निकले त ये टूरा हा, कहाँ जाथे, कहाँ आथे, ते कहीं नहीं बताइया। ए कहाँ चल दिस होही का तो ये टूरा हा वो? आई देखेस का या दीदी, हमर घर टूरा लिया। आई कहाँ चल दिस होही वो, हमर घर भाई हा। आई ये भोंदू रे। आई ये भोंदू। ए कहाँ चल दिस होही वो? आई ये भोंदू रे। आइए भोंदू दादा, मैं गया था रायपुर। रायपुर के लोग मेरा इतना स्वागत किया, इतना स्वागत किया, चप्पल जूता से पीटा। वहां से आया, डौंडी लोहारा म उतरा, डौंडी लोहारा म उतरा, अउ नानचुन होटल में खुसरा, नानचुन होटल में खुसरा, अउ बड़े बड़े मिर्चा भजिया को चुचरा। अब मैं जा रहा हूँ मेरे दीदी के पास, चलना चाहिए। सन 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 सन। एक कन टांग वो। काला? लुगरा ला। काबर? पाँव परहूँ नी। ये दे। एक कन अउ टांग वो। ये दे। एक कन अउ टांग वो। मारहूँ कुटकम दे डरहूँ। पाँव परत दीदी। खुशी रहा रे। अउ कहाँ गे रेहेस रे? हैं? कहाँ गे रेहेस? मैं गया था रायपुर। रायपुर? त? काबर रे? मुख्यमंत्री ने बुलाया था नड्डा खाने के लिए। चुप रे। हाँ, तोर कपड़ा कइसे भोंगरा भोंगरा हो गे रे? रायपुर में गया हूँ। हाँ। अचानक फायरिंग। ये दई। गोली मन ही मन में लगिस त भोंगरा भोंगरा हो गे। अई, अब ये पाछू डहर ना रे। ये तलवार में पड़े हे, तलवार में। अई, अब ये काकर साया रे? एकर बात ला काला बताओं। कइसे होगे? अब मैं रायपुर ले आया हूँ। हाँ। चार दिन हो गए नहाए नहीं हों कहिके, इंचक तरिया में नहाए गे। अई। अब मोला का पता वो जगह माईलोगन मन के कहिके। त कइसे होगे रे? उही कर एक झन माईलोगन ना आके नहाए ल धर लिस वो। ये दई। ओ मोला देखे वो। हाँ। मैं ओला देखों। तहां रे? दुनों झन के चलत हे। का हे? रगड़ई वो रगड़ई। अई, त कइसे होगे तारी? हैं? कइसे होगे? अब साबुन दिंगे आँखी में। हाँ। पानी में धो के देखेंव। हाँ। मोला टूरी जात पहिर के लेगे, टूरी जात के मैं पहिर के। अरे लड़का नहीं, हाय, तोर झोरा बड़ भराय भराय दिखथे रे, काला लाहस? एक से एक सामान रायपुर से। का हरे? तोर बर दोसा लाहूँ। काला कथे रे? चीला रोटी असन वो। चीला रोटी असन? त? देखा रे, कइसा रथे, हमू खाबो दई। हाँ, हमर घर दीदी दोसा। ए वाले। वाह रे, ए हा सेना हरे रे। वो दोसा वाले बताय हे। कइसे? एक घांव खाही त इकट्ठा महाशिवरात्रि खाही। तीन खड़ा रह। अउ मोर बर कपड़ा ला। का कपड़ा लाहस रे तोर बर? नवा वाले। कइसन कपड़ा हे? एला, ए डौंडी लोहारा के मड़ई के दिन पहिरूं, उहाँ के मड़ई होगे का? तारी? एक मड़ई के दिन पहिरूं तब। कहाँ के रे? कोड़े कसक, कोड़े कसक। हाँ। कोड़े कसक मड़ई के दिन पहिरूं, कोई मोर बर आवेला। ये त ये का हरे रे? हगिस, का हगिस। हगिस रे? अकरा हगिस, हगिस कथे। एला कोड़े कसक मड़ई के दिन पहिरूं कि मोर बर लाहूं खास। आई, ए लइका मन के का रे? ए लइका मन के नोहे, आजकल जवान मन पहिरथे। आई। अउ तोर बर माला लाहूं। आई, कइसन माला रे? हैं? कइसन माला हे? चांदी के 2 किलो। ये दई 2 किलो के? त? दे रे, अब्बड़ शौक लगत रे। ए हा, काला शौक लगत, शौक लगत। पहिने के रे। तेला पहिर के निकलबे नी। हाँ। इहाँ के मन तोर बर जलही वो। ये दई जलही रे। त? तेन तरी जल्दी पहिनू। चल आँखी ल मूंद। काबर रे? 2 किलो के माला ला तोला देखा के पहिरहूं। ले रे मुंदा तो। हाँ, हमर घर दीदी माला रायपुर से चांदी के ए वाली। ते हा कभू अउ पहिरे रहे का? नहीं। कइसे चिन्हा पर गे त नरी? चुप रे। अरे रे रे। ए पूजा परे पुजेरी रे भैया। अउ धोवा चूर चुगुर। हम तो हाथ सुहाई बांधे बा, माता पार बजाई रे। गोबर के हत्था ल कते कर देना हे। का हत्था रे? जइसे के लेबो देबो, तइसे के देबो। अउ दीदी के तरवा। कइसे करथस रे, लेड़गरी तो? रहा रहा, हूम जग देन दे, गोवर्धन खुंदाना हे। कहाँ गोवर्धन खुंदाथस रे? खोलो करे चल, आँखी ला। वाह रे दोबला, मार चांदी के माला लाहूं कहाथे। मैं ह तोर गाय गरवा दिखत हूं ना रे। ते मोर बर सुहाई बांधे हस। अब का हे, देवारी के दिन नी आ सकेंव। एक्सीडेंट हो गे, आहा कले टूट गे रिहिस हे। अब मोर चिखली मड़ई के दिन जाना हे खड़बत्तर। अउ साल में एक घांव बांधना हे कहिके आज बांध देंव। तो शरम नहीं आती? अउ मैं तोर बर कपड़ा लाहूं। कइसन कपड़ा हे रे? 585 नंबर। अई, तोला कते दुकान वाले 85 नंबर के कपड़ा दिस होही रे? आजकल कपड़ा मन रायपुर में नंबर हिसाब से मिलथे। अई, नंबर हिसाब से? त? देखा तारी कइसन हे दई। अउ एला कब पहिरबे? हाँ, कब पहिरहूं रे? कोड़े कसक मड़ई के दिन पहिरबे। अई? अच्छा भराय रही ततकी जा पहिरबे। हाँ। अउ अइसे रेंगबे हो। हाँ रे, उसने रेंगहूं। हाँ, अब चल भाई, मोर एक झन दीदी अइसे कहिके रायपुर ले अलवा जलवा धर ले। वो भी रायपुर से दीदी कपड़ा ये। रही ततकी जब। तो शरम ओला भरे झोरा में। हैं? ए खबो। काकर घर ही? राधू का। कैसे होगे? इतना पैसा, इतना पैसा। हाय, कतिक पैसा रे? तोला बड़े आदमी बनना हे का? त नहीं बनहूँ। एकर बैठ। तोला बड़े आदमी बनना हे नी? हाँ। मोर दिमाग से चले लगही। कैसे रे? अब चल भाई कहि के का। त कैसे करत? बने बैठ के गोठियातिस त। त ए दाई नी सुनही। तोला बड़े आदमी बनना हे ना, ते राधू कर जा, अउ ओला अपन माया जाल में फंसा वो। ओकर बाद, ओकर बाई, ओकर लइका ला मार पीट के घर ले निकलवा। तहन ओकर लइका ला जहर दे के मरवा दे। फेर सारी धन दौलत रुपया पैसा हमार। तहन हमन बड़े आदमी बनबो ना रे। हाँ। तहन में खड़े खड़े कहूँ ना भाई। तोर थोथरा। ए लकड़ी सोझ खुसेर दूँ, मुंह में बतात हँव। ज्यादा इतराबे ते। ए मोर दीदी नी रहतिस नी, आज फांसी टांग के पितर मिला देतेंव मैं। नहान वहान घलो नी करतेंव, डायरेक्ट पितर। कैसे गोठियाथस रे? दुनिया ह बैठ के खाथे, खड़े खड़े खाही त मरही त बाँचही कतू। आई, त मैं का जानों रे, बड़े आदमी मन कैसे खाथे तेला? जा, ते त कुंवारी मरबे जहर खा के। तो शरम नहीं? ले रे, ते फिकर मत कर मोर भाई। हाँ। ओला नी, मोर माया जाल में अइसे फंसाहूँ, अइसे फंसाहूँ ना, ये दुनिया वाले मन ना, हाँ, चल ठीक हे दीदी, मैं जात हँव। आओ रे। टाटा। टाटा। Bye. Bye. I love you. अरे। कतेकर आँखी का नी दिखे कथों। अरे सरकार 13 फुट के रोड बनाए हे, देख के चलना चाहिए। एकरे सेती कथों, आजकल ना दारू पिए बहुत ज्यादा बढ़ गे हे। दारू पीथे, नशा होथे, तेला नी जाने। अरे अच्छा आदमी रथे, तेकर में लाके धंसा देथे। अगर एला ज्यादा नशा होगे होही, ते घर में जाके सुत जातिस। का मतलब गली खोर में रेंगे से? अगर सामने में रहतिस, ते खींच के दू तीन तमाचा लगातेंव मैं। लेकिन ये आदमी कोन हे रे? अउ कहाँ हे? दिखे नहीं। कस का? तोर आँखी कान दिखे नहीं दिखे का? हैं? माईलोगन ह रेंगत हे, झपात हे। ओए, मैं तोला पूछथों, ते माईलोगिन के जात अउ मैं पुरुष के जात, तोला देख के चलना चाहिए। आई, मैं हाथ बने रेंगत हों का? तिही ह झपावत हे। अच्छा, मैं झपावत हूँ। सही बात हे जी, आजकल टूरी टान के संग ज्यादा झगड़ा लड़ाई करना अच्छा बात नहीं हे। सुनत हे, अउ मैं देखथों, हमर गांव में नवा नवा दिखथे टूरी ह। कोन गांव के हरे भाई? वो ये। काय गा? ते कोन गांव रथस ओ? आई, मैं तो लोहारा रथों गा। लोहारा रथस? ता? त ते इहाँ का झपाए बर मरे बर आवे ते हो? त मैं इंचे रथों नी, अभी इंचे आए हों, पहिली लोहारा में रहत रहे हों। अच्छा, ते कब के इहाँ हस हमर गांव में? मोला त महीना भर होगे गा। महीना भर होगे? ता? अउ तोर का नाम हे ओ? आई, मोर नाम ले किस गा? हाँ? मोर नाम तो कमला हे, कमला। अच्छा, तोर नाम कमला रहे चाहे बिमला, हमला का करना हे दादा, हमला जाना हे डौंडी लोहारा, चलना चाहिए। ये दई, देखे या दीदी हो, मैं जेकर बात करत रहेंव नी, तिहीच हरे वो। अब देखो एला मैं हा कइसे फंसाथों तेला। आई सुन ना गा। ते कइसे मोर पाछू पाछू आथस ते हो? आई त ते कहाँ जात हस गा? अरे मैं कहाँ जाथों, तोला का करना हे? आई बता दे ता। अरे मैं तो वहाँ डौंडी लोहारा जात हों। आई डौंडी लोहारा जात हस? हाँ। सुन ना गा। हाँ। तोर का नाम हे? देखे, अब मैं एला पूछे हों, त ये टूरी मोला पूछत हे, त ते मोर नाम ला जान के का कर लेबे ते हो? आई, मोर नाम ला पूछिस त तोर नाम ला नहीं बता सकस गा? अच्छा, मतलब ये बदला हे का? ता? सुनत हस? हाँ। मोर तो राधू नाम हे, राधू। राधू नाम हे? हाँ। सुन ना गा, एक बात बोलों, बुरा त नहीं मानबे ना? ये का बोल दिही दादा? अब मैं रस्ता देखथों, ते बिल्कुल सुनसान हे। का बात करना हे, जल्दी कर, मोर करा टाइम नहीं हे। सुन ना गा। हाँ। मैं ह ना, जब ले तोला देखे हों गा, तब ले मोला कइसे कइसे लागथे गा। ओए! कइसे करा गोठियाथे टूरी भाई? मोला तो लगथे एकर नियत ठीक नहीं हे दादा। अब एक तो मैं डौंडी लोहारा जात हों, पइसा कौड़ी धरे हों, पइसा कौड़ी ला नहीं लूट दिही दादा। मोला हाँ एकर संग गोठियाना ठीक नहीं हे। मोला चलना चाहिए। अई सुन ना गा। हाँ। मैं ह ना, जब ले तोला देखेंव ना, तब ले तोर से मया हो गे। ए, पगला! ये ते का बोलत हस ते, हाँ? सही कहा जी। वाह रे पगली, अरे इही ला कथे, अरे जान न पहचान, अउ बन गे मेहमान कथे। येला मैं नहीं जानों, अउ ये ह मोला नहीं जाने, अउ ये तोर संग मैं मया करथों कथे, अउ येला मालूम नहीं हे कि मैं कइसन टाइप के आदमी हों तेला। ये समझत होही, मोर पहनावा ओढ़ाव देखत हे, एकर मतलब ये कुंवारा हे कहत होही मोला। सुनत हस कमला? हाँ। ते मोर से मया करथों कथस ना? हाँ जी। सुनत हस, मैं कुंवारा नहीं हूँ पगली, मैं एक शादीशुदा पुरुष हूँ। मोर घर में सुंदर अकन ले मोर बाई हे अउ मोर लइका हे। यदि तोला मया करना हे ना, ते हमर घर उत्तर में ना कई झन कुंवारा पड़े, ते सट के मया कर ले पगली। मोला ना तोरे सन मया करना हे जी। अइसे? मैं तोला बतात हों ना, मैं शादीशुदा पुरुष हों, मोर घर में मोर बाई हे, मोर लइका हे कहिके। मोला तोर बाई हे तोर लइका से कोई एतराज नहीं जी। पर मोला एतराज हे। काबर? अरे मोर गांव के दाई दीदी भाई बहिनी मन का सोचही, एकर घर में सुंदर अकन ले एकर बाई हे, अउ एकर लइका हे, अब ये बीच रास्ता में माईलोगिन सन हाँसत गोठियाथे कही, ये मोर से नहीं जमे पगली, ते दूसरा देख ले। मान जा ना जी। मैं नहीं मानों कहि देंव ना। मान जा ना। अरे जा, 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 जा। ते तोर रास्ता देख, मोला जान दे रे पगली। ला, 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 ला। मया होगे रे राजा, मया होगे ना, मया होगे रे राजा, मया होगे ना। आँखी लगाए, आँखी मटकाए, आगू म आगे राजा, अइसे मुसमुसाए। नैना लड़गे रे बइहा, नैना लड़गे ना। मया होगे रे राजा, मया होगे ना। झूमी झूमी रेंगे राजा, मस्ती के चाल गा। देख देख जिवरा मोरे, होगे हे बेहाल गा। कारी कारी काजल मोरे, आँख के कोर मा, तुही ला सजाए रे, अंगी कोरी कोरी मा, तुही ला सजाए रे, अंगी कोरी कोरी मा, गजरा बना के तोला, बेनी मा झुला, नजर मिला के राजा, काबर तैं लजाए। मया होगे रे राजा, मया होगे ना, मया होगे रे राजा, मया होगे ना, मया होगे रे राजा, मया होगे ना, मया होगे रे राजा, मया होगे ना। मया होगे रे पगला, मया होगे ना। मैं कहि देंव ना, तोर संग मया नइ करों कहिके, ते तोर रास्ता देख, मैं अपन रास्ता देखथों। मान जा ना जी। अरे नइ मानों तो जा, जा, जा। सुनत हस? हाँ। अगर ते नइ मानबे ना, त मैं तोर नाम लेके फांसी लगा के मर जाहूँ जी। अच्छा, मैं नइ मानों तो ते मोर नाम लेके फांसी लगा के मर जाबे? अरे मरबे त मर जा, मोर बाप के का जाही, जा मर जा, तोर जान जाही। अच्छा डरवाय बइठे हस, वो तोर नाम लेके, अउ तोर नाम लेके फांसी लगा के मरहूँ कथे। अउ कोई रोड में रस्ता में कोई मर जाही टूरी ह, अउ कोई मोरे नाम से कोई चिट्ठी लिख के मरा दिही कि फलाना के नाम से मरत हँव कहि, मरइया तो मर जाही, मैं अंदर हो जाहूँ दादा। मोला कहि दिही, साले इसने टांगा होके फांसी लगा कहि दिही दादा। कते हन किसे टूरी भाई? कमला, अरे कमला! का होगे जी? मैं तोला मर गिस होही कहत रहेंव। जात रहेंव गा मरे बर ना। हाँ। त ए बइठे ते मन मोर बचे। देस गा। अच्छा, हाँ। वो हाँसत हे टोपी वाले ते? ता? अरे, ओकर तो शादी नहीं होय, ओकरे में नहीं चल देते हो। आई, मया में तोर सन करथों ना। अच्छा। हाँ। ते मोर सन मया करथस? हाँ जी। कतना मया करथस ते मोर सन? जान से भी ज्यादा। अइसे? सुनत हस? बोल ना। तोर बोली में अइसे का जादू हे पगली, ताकि मोला तोर तक के खींच ले। सही में? सही में। सुनत हस? हाँ। ते इतना जबरदस्त दिखथस यार, माँ कसम कहत हूँ। जतना मोर बाई सुंदर नहीं नी, वतना तो ते सुंदर हस रे। अच्छा। हाँ, तोर बोली में इतना जादू हे पगली, का बताऊँ। अरे मोर ऊपर अइसे का जादू कर देस कमला, मैं तोर मया में ढल गया रे पगली। कमला, ये तोर चंदा जइसे चेहरा ना मोला मोहे डरिस यार। सुनत हस? बोल ना। ई ला कथे रे पगली। का कथे? तोर चंदा जइसे चेहरा, मैं मोहा गे हँव। मया वाली तोर मया मा भुला गे हँव, मया वाली तोर मया मा भुला गे हँव। तोर चंदा जइसे चेहरा मा मोहा गे हँव। मोर हिरदे के भीतरी मा रानी तैं समा गे हस वो। मया वाली तोर मया मा भुला गे हँव, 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 मया वाली तोर मया मा भुला गे हँव। सुनत हस? बोल ना। जब ले तोला देखेंव ना पगली, अइसे लगथे हमेशा अपन गोदी में बइठार के बढ़िया मीठी मीठी बातें गोठियाथेंव, अइसे लगथे पगली। सही में? सही में। सुनत हस? बोल ना। लेकिन हमला बहुत समय हो गया यार, अब हमला अपन अपन घर चलना चाहिए। घर चलना चाहिए? हाँ। सुनत हस? हाँ। जाए बर तो जात हस। हाँ। लेकिन काली के बजे मिलबो? अच्छा, काली के बजे मिलबो? तहीं बता ना। काली 12 बजे इही अमरइया मिलबो जी। पक्का? हाँ। लेकिन मोला छोड़ के धोखा तो नहीं दे देबे ना पगली? तोला मोर ऊपर भरोसा नहीं हे का? भरोसा हे। सुनत हस? सुनत हस? हाँ। अउ मोर बर का चिन्हा लाबे? अच्छा, तोर बर का चिन्हा लाहूँ? तहीं बता डार, का चिन्हा लाहूँ तोर बर? तोला जे पसंद हे ना, तेला ला लेबे जी। चल ठीक हे, जरूर ला लूँ। लेकिन जाए बर जात हँव रे पगली, लेकिन मोर दिल नहीं मानत हे यार। सुनत हस कमला, ई ला दिल है कि मानता नहीं, दिल है कि मानता नहीं, मुश्किल बड़ी है कसमें मोहब्बत, मुश्किल बड़ी है कसमें मोहब्बत, ये जानता ही नहीं, दिल है कि मानता नहीं, दिल है कि मानता नहीं। का बताओं यार, अइसन लड़की आज तक के मैं जिंदगी में नहीं देखे रहेंव। लगथे ये लड़की जब ले देखेंव ना, तब ले अइसे लगथे कि हमेशा ना मोर नजर नजर में झूलत हे, अइसे लगथे। अइसे मोर में का जादू डाल दे रे पगली, तोर याद हे हमेशा मोर नजर नजर में गूंजत हे। चलना चाहिए घर डहर। मैं हमर यहाँ बाई बता रहेंव कि डौंडी लोहारा जात हँव कहिके, लेकिन डौंडी लोहारा तक के नहीं पहुँच पाएंव। ये कमला बाई के मया में फंस गे हँव। लेकिन हाँ, घर में जाहूँ, हमर यहाँ बाई ल बताहूँ, अरे डौंडी लोहारा गे रहेंव यार, काम होबे नहीं करिस कहूँ। अब ये पगली मोर बर चिन्हा मंगाय हे, अइसे मोर करा का चीज हे तेला लेके दे सकूँ। लेकिन हाँ, हमर घर बाई अभी अभी नया नया सोना चांदी ले, वही ला काली जाहूँ अउ कमला बाई ला दे दूँ। ये तुलसी के माँ। आई, आगे सियान। हाँ। काम होइस वो? अरे का करबे तुलसी के माँ, काम होबे नहीं करिस, फेर जाए लगही हो। आई, काम नहीं होइस? हाँ, ते तो जानथस, पटवारी साहब करा जाबे, ते 10 घाव रेंगे लगथे, तब काम ह बनथे। सुनत हस, तोला कहे रहेंव, जइसे मैं डौंडी लोहारा गे हँव, तोला खेत डहन जाबे, देखबे अइसे कहिके, गरू गाय आ जाही कहिके, त ते खेत डहन गे रहेव। आई, मैं खेत डहन नहीं गे हँव सियान। खेत डहर नी गे हस? हाँ। अरे ते नी गे हस, ते कम से कम लइका ला भेज रहिते। आई, वो ह मंदिर गे हे सियान। तुलसी मंदिर गे हे? हाँ। ले मंदिर ले आत होही, चल घर डहर चल। मैं तो आरती उतारौं रे संतोषी माता की, मैं तो आरती उतारौं रे संतोषी माता की। जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय संतोषी माता, जय जय, जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय संतोषी माता, जय जय माँ। खुशी रह बेटी। खुशी रह बेटी। बाबूजी। हाँ। सुन ना गा। हाँ। मैं ना माता रानी के दर्शन करे बर डोंगरगढ़ जाहूँ कथों गा। माता रानी के दर्शन करे बर डोंगरगढ़ जाबे? हाँ। लेकिन डोंगरगढ़ तो बहुत दूर हे बेटी, काकर संग जाबे ते ह? अई, मोर सहेली मन जात हे गा। अइसे? ले ठीक हे, ते माता रानी दर्शन करे बर जाबे ना, तोला नी रोकों बेटी, ते जरूर जा, तोर माँ करा जा, तोर माँ ल पूछ लेबे, अउ पइसा कौड़ी मांग लेबे बेटी। हव गा। अई सुनत हस माँ? काय बेटी? मैं ना माता रानी दर्शन करे बर डोंगरगढ़ जाहूँ कथों या। अई, ते डोंगरगढ़ जाबे? हाँ। सुनत हस बेटी, अभी रीता होबो ना, त तीनों झन चल देबो बेटी, झन जा अभी। नहीं या, मोर सब्बो संगवारी मन जात हे। सब्बो संगवारी मन जात हे? हाँ। देख बेटी, संगवारी मन जात हे कथस ना, ते संगवारी मन के संग ला झन छोड़बे। ले मैं लानत हों तोर बर पइसा। हाँ या। आ ये ले। ले जात ना। हाँ बेटी। अउ जल्दी वापस आ जाबे बेटी, अपन रस्ता म जाबे, अपन रस्ता म आबे, काकरो संग झगड़ा लड़ाई मत करबे बेटी। हाँ गा। ले जा बेटी जा। सुनत हस तुलसी के माँ? हाँ सियान। ते खेत डहर गेबे नी करे हों कथस। हाँ। एक काम कर, मैं हा नहाय नहीं हूँ, ते मोर नहाय बर एक गुंडी पानी ला दे, जब तक मैं खेत डहर ले घूम के आत हूँ। अरे हाँ सियान, ले मैं तोर नहाय बर मैं हा पानी लान देथों। ते जल्दी ला। हाँ। चल गा, मैं खेत डहन जात हूँ, लेकिन मोर खेत डहन जवई एक ठो बहाना हे। काबर? मैं कमला बाई ले काली वादा करे हूँ 12 बजे के अमरैया में मिलबे कहिके। अब मैं खेत डहन जाए बर हमर घर बाई के बता दे हूँ। अब वो कहे मोर बर चिन्हा लाबे कहिके। हमर घर तुलसी बेटी डोंगरगढ़ चल दिस। घर अभी सुन्ना हे, सोना चांदी रुपया पइसा धर के कमला बाई बर लेग जाथंव। छनकावत चूड़ी अउ खनकावत कंगना, छनकावत चूड़ी अउ खनकावत कंगना, आबे वो गोरी आबे मोर अंगना, आबे वो रानी आबे मोर अंगना। तहीं मोर प्रीत संगी, तहीं मोर सजना, तहीं मोर प्रीत संगी, तहीं मोर सजना। आहूँ रे राजा आहूँ तोर अंगना, आहूँ रे राजा आहूँ तोर अंगना। आबे वो गोरी आबे मोर अंगना, आबे वो रानी आबे मोर अंगना। हाय। हाय। आज तो एकदम सुंदर लगत हस यार। तोरे बर सजे हँव। अइसे? हाँ। सुनत हस? बोल ना। तोर बर का चीज लाहँव जानत हस? का लाहस? तोर बर अइसन चीज लाहँव पगली, ते जिंदगी में नइ देखे होबे ना, वइसन चीज लाहँव तोर बर। दिखा ना ता। अइसे, लेकिन एक बात हे, रस्ता सुनसान हे, नहीं देख ले, यदि कोई आदमी देख लिही, ते गड़बड़ हो जही रे पगली। कोई तो नइ दिखत हे। अइसे? चलो बा, एक तो भैया बोले हे कि हमर गांव नजदीक में चिखली के मंडई हे भाई, आबे अइसे कहिके, अउ हमर खरबत्तर में नाचा के प्रोग्राम रखे हे कथे। चल, आज चिखली मंडई घूम लेहूँ, अउ भैया घर जाहूँ, अउ रात के, रात भर नाचा देखहूँ, अउ सुबह घर वापस आ जाहूँ। अरे, मैं भैया घर जात हँव, यहाँ कर खड़े भैया अउ भौजी हा, अउ कोन जाने मन मंडई हरे, अउ ये मन कइसे, अरे, मैं एला भौजी ये कहत रहेंव, ये तो भौजी नो हे, ये कोन गांव के बाई हरे, अउ ये भैया एकर संग का करत हे? रहा, मैं इकर ले देख लेथों। सुनत हस कमला? हाँ। ले देख ले यार। मया ले ले, मया दे दे, मयारू। ये पीरित वाले का वो मया ले ले। हाँ, अउ तोर बर का लाहूँ जानथस? तोर बर ना 10,000 पैसा लाहूँ पगली। पैसा? हाँ, ये पैसा ला ते रख ले। तोर काम आही ना, ते काम में लगा लेबे। लेकिन एक बात हे कमला, हमन काली जल्दीबाजी में बात नहीं कर सकेन यार। आज चल ना, बढ़िया सुनसान हे, पीपर के छांव में बैठ के बढ़िया मीठी मीठी बातें कर लेथन। चल लेता। चल ठीक हे, आजा। देखत हव दाई हो, हमर घर बड़े भैया के चाल ला, अब वो करधन ला लेके लाहे मात्र 20-25 दिन होथे। अब वो करधन ला ना जाने ये कोन गांव के बाई ला लाके देथे। वाह भैया वाह, आज ते घर के चीज ला बहरी में लेके जाथस। वाह भैया, तोर असन भैया ये दुनिया में नहीं देखे। अउ का कहत हे, चल ना, आज मस्त पीपल के छांव में बैठ के मीठी मीठी बात करबो, अइसे कहत हे। वाह भैया वाह, का होइस भैया, ते ओकर सन बात करत रह, ये बात ला जाके मैं भौजी ला बता देथों। लेकिन हाँ, भौजी कर जाहूँ अउ मैं बताहूँ, वो बात ला विश्वास करही या नहीं करही। लेकिन का होइस, विश्वास करे या मत करे, लेकिन ये बात ला मैं जरूर जाके भौजी ला बता देथों। ये भौजी। आई, काय बाबू, काय या? कस वो, आज एक तो तुंहर गांव में प्रोग्राम हे अउ चिखली के मड़ई हे, घर एकदम सुन्ना लगत हे, अउ भैया कहाँ गे हे वो? आई, तोर भैया के बात ले करथस बाबू। हाँ। तोर भैया हे ना, खेत डाहन गे हे वो। खेत डाहन गे हे? हाँ। ते कइसे गोठियाथस भौजी? आई। एक तो गांव नजदीक में मड़ई होथे, अउ भैया ला ते वो खेत डाहन भेज दे हस। आई, त कइसे करबे बाबू? चना गहूं बोहन, त एक नजर देख लूं, अइसे कहि गे हे वो। अइसे? हाँ। देखा तो दाई हो, भैया के बारे में पूछत हों भौजी ला, ते भौजी का कहत हे? खेत डाहन गे हे कहिके। भौजी, ते भैया ला खेत डाहन गे हे कहत हस ना? हाँ। भैया खेत डाहन नहीं गे हे भौजी। आई? अउ जो आज मैं बात बताए जात हों भौजी, वो बात ला ते विश्वास कर लेबे भौजी। आई? अइसे का बात हे तें बाबू, विश्वास कर ले कथस या? भौजी, मैं तोला बार बार समझा के बोलत हों भौजी, अगर ते आज मोर बात ला विश्वास कर लेबे ना, ये तोर स्वर्ग असन घर बने हे, वो उजड़े से पहले बस जही भौजी। बाबू, विश्वास करे के लायक बात होही, त काबर विश्वास नहीं करहूं या? अइसे? हाँ। त सुन भौजी, आज मैं जो देख के आए हों ना, वो बात ला मैं तोर कर बतात हों। ते भैया ला खेत डाहन गे हे कहत हस, भैया खेत डाहन नहीं गे हे। भैया ना बीच रास्ता में पीपल के छांव में बैठ के ना जाने वो कोन गांव के बाई हरे ओकर सन रंगरेली मनात हे भौजी। आई, ए बाबू कइसे कथे दाई? आज तक कि हमर घर के सियान हा कोई महिला डाहर अपन आँख उठा के नहीं देखे। अउ ये बाबू कइसे कहत हे? आई ये भौजी, बाबू। सुनत हस भौजी? हाँ? जो मोर आँखी में देख के आए हों ना, वो बात ला तोर कर बतात हों भौजी, मोर बात ला विश्वास कर ले। ये दाई, विश्वास कर ले, विश्वास कर ले कथस बाबू। मैं तोर इशारा ला मैं समझ गेंव बाबू। आखिर बोलना का चाहत हस भौजी? आई, आज मैं हा भैया या भौजी ला झगड़ा लड़वाहूं। भैया या भौजी अलग अलग होही, तन भैया के जगह लुहूं कहिके मरत हस ते का बोलत हस भौजी? वाह भौजी, आज मैं तोला सच बात बताए बर जात हों, ते मोर ऊपर कलंक लगात हस। नहीं भौजी, नहीं, मोर बात ला विश्वास कर ले भौजी, मैं तोला बार बार बोलत हों। कलंक लगात हे कहिके कथस बाबू, आज दाई तो अइसन शब्द नहीं कहत रहे। आज मैं तोर इशारा ला अच्छा तरह से समझ गेंव। आज ते मोर कर अइसे कहि दे, ते कहि दे, आइंदा मोर कर कहना मत, अउ मोर घर में तोर लिए कोई जगह नहीं हे, चल निकल मोर घर से। भौजी वाह, आज मैं तोला सच बात बताए बर जात हों, आज ते मोला धक्का मार के निकालत हस। का होइस भौजी, आज ते मोला धक्का मार के निकाल देस ते। लेकिन एक दिन जरूर याद करबे भौजी, जे दिन ए घर ले तोर निकाला होही ना, वो दिन ते अपन छोटे देवर ला याद कर लेबे भौजी। जा ना दोगला गतर, तोर अउ मोर का काम हवे? तोर लिए कोई काम नहीं हे। सुनत हस कमला? बोल ना। अरे कब तक के हमन लुका छुपी खेल खेलबो पगली? अब हमला दोनों झन ला हमर घर चलना चाहिए। तोर घर चलना चाहिए? हाँ। सुनत हस? हाँ। तोर घर में तोर बाई हे, अउ तोर लइका हे, ते मोला अपन घर चल कहत हस? हाँ, ये बात ला तो मैं तोला पहले से बता चुके रहेंव ना। सुनत हस, जब तक ते तोर बाई अउ तोर लइका ल घर ले मार पीट के नहीं निकालबे ना, तब तक मैं तुंहर घर में कदम नहीं रखों गा। ए, कमला, ये ते का बोलत हस? सही बात ला कहत हों। वाह कमला वाह, आज ते तोर बाई अउ तोर लइका ले मोर घर ले निकाल दे कथस। मैं कइसे निकालों? वो मोर बड़े बिहाई बाई हे। अउ मोर हाड़ी के सीता एक झन लइका हे। अउ आज ते निकाले ल कथस ओला। अगर मैं नहीं निकालत हूँ, तो ये मोर घर में नहीं जाही। चल ठीक हे, ये काम ला तोला करे बर तैयार हूँ, लेकिन तोला पाए बर रे पगली, मैं कुछ भी कर सकत हूँ। मैं यहाँ तक के तोला पाए बर मैं अपन जान ला तैयार कर सकत हूँ पगली। जान दे कोई जरूरत नहीं है जी। अइसे? हाँ। चल ठीक हे, जइसे मोर काम होही, मैं तोला तुरंत लेगे बर आहूँ, तैं सज धज के रहिबे। हाँ जी। ठीक हे, बाय। ये दई, कइसे करथस रे? कहाँ बाजत रे? कहाँ बाजत हे? आई? कइसे होगे रे? काय रे? मैं मर गेंव का वो? त कोन ह गोठियाथे तेरे लेड़गा? वाह, ओ मैं मरिच गेंव का? कहाँ जाथस रे वहाँ बेग वेग धर के? मैं शिरडी गया था बाबा के दर्शन करने के लिए। आई? अब काला धरे देखा। कइसे करबे ते हरे दिन हा? ए दई, आगी लगे जोंक धरे वो। दीदी, एला मोला देबे का? कइसे करबे रे? हमर कुकुर रात रात को भागथे, उही म बांधहूँ। तो शरम लग, एला मैं पहिनहूँ रे। ते पहिरबे? ता? ए पैसा ल मैं धर लेथों। काबर रे, ओ पैसा ल देना? के हजार हे में? नी जानों दई। हाँ। 10,000 का है। ए पैसा ल मैं धरथों दीदी। कइसे करबे रे? ये पैसा का मैं क्या करूंगा? का करबे रे? चुनाव लड़ूंगा। ये दई, ते पढ़े लिखे नहीं हस त। त लालू प्रसाद यादव नहीं पढ़े रिहिसे। हाँ। ते रेल मंत्री बन गे। आई? चाय बेचइया प्रधानमंत्री बन गे। आई? त मैं भोंदू शौचालय मंत्री नहीं बन सकूं? ये दई, बनबे रे, बनबे। हाँ, मेरा चुनाव चिन्ह आ गया है। का हरे रे? मेरा चुनाव चिन्ह है खटिया छाप। आई? खटिया छाप में बटन दबाना है। हाँ। और भोंदू भैया को शौचालय मंत्री बनाना है। ये दई, मैं खटिया छाप में बटन ला दबाहूँ रे। हाँ, अंते तंते नी चपकना है। नी दबाऊँ। खटिया में चपकना है। हाँ। अउ शौचालय मंत्री बनाना है। हाँ रे। चल ठीक है दीदी। हाँ। मैं जात हों, जब तक मंत्री नहीं बनूँ नी, हाँ। तब तक मैं गाँव कदम नहीं रखूँ। ले त रे, जा, जा। चल ठीक है दीदी। हाँ। चलो गा। कमला बाई कहे, जब तक तोर बाई अउ तोर लइका ल घर ले मार पीट के निकालबे, तब तक के तोर घर में नहीं आंव कहिके। लेकिन मैं ओला कोन से ओखी लगा के निकालों, मोला तो समझ में नहीं आत हे। लेकिन हाँ, एक बात हे, सोना चांदी रुपया पैसा मैं चुपचाप लेके कमला बाई दे देंव। अभी तक के मोला पता नहीं, वही ओखी में मोला निकाले बर बनही। तुलसी के माँ। आई, काय तुलसी के बाबू? तोला बता रहेंव मैं खेत में जात हों, पानी भर के रखबे कहिके। हाँ। पानी गरम होगे? आई, पानी गरम होगे। सुनत हस, मैं जइसे खेत डहर रहेंव, पटवारी साहब मोला फोन लगाइस हे कि ते तुरंत आ जा, आज तोर काम हो जाही अइसे कहिके। आई। त एक काम कर, हाँ। तोर पानी कांजी रहन दे, मैं आके नहा लूहूँ। खाना घलोक बन गे होही, खाना ल भी रहन दे, उहाँ जाके मैं नाश्ता कर लूहूँ। आई हाँ सियान। तोला 10,000 पैसा धरा रहेंव ना। आई हाँ। वो पैसा बचे 10,000, 10,000 बस दे हस। आई हावे पैसा हा। वो पैसा ला के दे, जल्दी जाना हे। ला देथों। आई, इहाँ तो एको पैसा हा नहीं हे दई। आई ये सियान। हाँ। उहाँ तो एको पैसा नहीं हे ओ। पैसा नहीं हे? हाँ। ते कइसे गोठियाथस तुलसी के माँ? आई। पैसा तोला दे रहेंव ना मैं। पैसा मोला दे रहे, अभी जाके देखथों तिजोरी ला, त उहाँ तो एको पैसा नहीं हे ओ। सुनत हस तुलसी के माँ, अगर पैसा ल कोई चीज में खर्चा करत रहिबे, तोर याददाश्त नहीं हे। तोर बर अभी नया नया सोना चांदी लाहूँ ना। आई हाँ। अरे वो सोना चांदी ला, सेठ साहूकार करा जाबो, अउ गिरवी रख के अपन काम चला लेबो। आई हाँ सियान, मैं लान देथों, हमर काम तो बन जाय। जल्दी ला, जल्दी। ये दई, इहाँ तो सोना चांदी घलो नहीं हे ओ, न तो रुपया पैसा हा। आई ये सियान, न तो उहाँ सोना चांदी हे, न तो रुपया पैसा हे ओ। सोना चांदी नहीं हे, न रुपया पैसा नहीं हे। हाँ सियान। कस गंगा, मैं जब खेत डहन गेंव, त वो समय में ते घर में रहे कि कहाँ रहे? आई, घर में रहे। हाँ। आज तक से हमर घर में से 1 रुपया फूटे कौड़ी चोरी नहीं होइस। अउ आज कथस कि सोना चांदी नहीं हे, ना पैसा कौड़ी नहीं हे कथस गंगा। तोला ये पूछथों गंगा, जब ते अलमारी संदूक में रखे रहे, का अलमारी खा गे, का आसमान खा गे गंगा? ये कइसे कथस सियान? सबर दिन तो पैसा कौड़ी ऊंचे रहत रिहिसे। तेहा कथस कि आसमान खा डरिस, ते अलमारी खा डरिस कथस। आज पैसा कहाँ हर गे, ओला मैं का जानहूँ सियान? ओला ते जानबे गंगा, ते जानबे। ते नहीं जानबे त का मैं जानहूँ? कस, कस गंगा, मैं तो तोला वही दिन समझ गेंव, जे दिन तोला नवा नवा गहना लेवा के लाएंव। अरे 8 दिन होइस ते 4 दिन होइस, मोर हाथ से ताला चाबी छीने, वही दिन समझ गेंव कि कुछ न कुछ दाल में काला हे कहिके गंगा। गंगा, ते जब तक सोना चांदी पैसा के बारे में नहीं बताबे ना गंगा, ते तोर ये घर में तोर बर कोई जगह नहीं हे। वाह गंगा वाह। ते कइसे कथस सियान? मैं घर ला छोड़ के कहाँ जाहूँ सियान? इही ला कथे गंगा। अरे टूरी सियानी तो कर। मैं कहि देंव, मोर घर में तोर लिए कोई जगह नहीं हे। ते ये घर से ते निकल जा। ते मोर घर के लायक नहीं हस। ते मोर नजर से। मोर घर ले निकल जा कथस सियान, मैं हाँ। जब मैं तोर अंगरी ले धर के सात भांवर किंजरेंव ना, उही दिन के कसम खा सियान। ये घर ले मरे निकलहूँ, फेर जिंदा नहीं। अच्छा, ते ये घर में खाए मरे हस। अरे ये घर में खाए मरे ते घर ले कहाँ निकलबे? ये घर ले ते जिंदा नहीं निकलस। मरे निकलहूँ लेकिन जिंदा नहीं निकलों कहत हस, सही हे। तो मोटर का मोर से भूल होगे, मया मोर छूट गे। तोला समझ में नहीं आथे गंगा। जिनगी मोर अधूरा होगे, भाग मोर फूट गे। राखी ले न बइहा मोला, राखी ले न गा। राखी ले न बइहा मोला, राखी ले न गा। सुख दुख में मोर संगवारी, नइ छोड़ों तोर दुआरी। सुख दुख में मोर संगवारी, नइ छोड़ों तोर दुआरी। राखी ले न बइहा मोला, राखी ले न गा। राखी ले न राजा मोला, राखी ले न गा। राखी ले न बइहा मोला, राखी ले न गा। ते निकल जा कहे ना, तोला बार बार समझात हँव, लेकिन मोर बात समझ में नहीं आथे। अइसे नहीं, तोला मार मार के निकालहूँ फेर। राखी ले न बइहा मोला, राखी ले न गा। बाबूजी, अइसे माँ आज का गलती कर दिस, तेमे माँ ला मारत हस गा? बेटी तुलसी, ते तो जानत हस तुलसी कि आज हमर घर में के प्राणी हन बेटी? हमर घर में तो तीन प्राणी हन बाबूजी, माँ, मैं अउ ते, हमर से अउ कोनो नहीं। जो भी अगर तोर बाबूजी बात ला पूछही तुलसी, ये बात ला ते मत बताबे अइसे कहिके। अगर बोल देही तोर माँ, ते मोला मत छुपा, बता दे बेटी, बता दे तुलसी। ते कइसे बात करथस गा? अगर माँ ये बात ला छुपाए बर भी कहतिस ना, त मैं तोकर काबर छुपातेंव गा? वाह तुलसी वाह, लगथे तुलसी, तहूँ तोर माँ से मिले हवस तुलसी। इही ला कथे तुलसी, अरे महतारी के सिखाल बेटी अउ बाप के सिखाल बेटा। आज तुमन महतारी बेटी मिलके मोला बेवकूफ। वाह तुलसी वाह। अच्छा तोला शिक्षा देंव मैं, हाँ? अरे जो चीज खाहूँ कहेस, ओ चीज मैं तोला ला ला के खवाएंव तुलसी। अउ छोटे के तोला बड़े करेंव। ये दिन बोल दे। ओ तुलसी, साफ साफ बता दे, बता दे तुलसी। मैं सच कहत हँव गा, मैं तैं नइ जानस, तैं नइ जानस, तो सब। तुलसी, ए तुलसी, तैं अइसे मैं नइ बता तुलसी, जइसे तोर माँ के हाल करेंव ना, वइसे तोरो हाल करहूँ, तब तो बता बे। तैं नइ बता, तैं नइ बता, ओए, तैं सब बताबे। जब तक तोला मार नइ पड़ही, तब तक तैं सुसंग हो। तैं नइ बतास, तोला बता ना। हट, बता कहेंव ना, बता कहेंव। अरे मैं तो तोर से बहुत बड़े गलती करे हँव। जे दिन तोर माँ के कोख में 9 महीना रहे ना, वो दिन तोला जहर घोल के मार डाले तुलसी। बाबूजी, मैं एक बारी भी 100 बार कहात हँव गा, पइसा अउ रुपया के बारे में नइ जानँव। नइ जानस? पइसा रुपया के बारे में नइ जानस? आज महतारी बेटी मिलके मोला बना दे तुलसी। अउ नइ जानँव कथस, त नइ जानस त ठीक। जइसे तोर माँ ल धक्का मार के निकाले ना, वइसे तोर माँ के साथ। हट कहेंव ना, जब तक मार नइ पड़ही तब तक तैं सच नइ उगलस तुलसी, अउ सच उगले के दवाई मोर करा हे। तैं सच बताबे। बाबुल तेरे बगिया की। मैं हूँ एक गुड़िया। मुझे घर से न निकालो तुम, मुझे गले से लगा लो ना, मुझे घर से न निकालो तुम, बाबूजी मुझे गले से लगा ए लो। तुलसी, तोला बार बार समझा दे, लेकिन वो बात नहीं समझा सकते। बाबूजी मुझे अपने गले से लगा ले। चले जा कहेंव ना। सीने से लगा ले। मेरा यहाँ कोई नहीं। बाबूजी मुझे अपने गले से लगा ले, सीने से लगा ले, कि मेरा यहाँ कोई नहीं। मेरा यहाँ कोई नहीं बाबूजी, मेरा यहाँ कोई नहीं, मेरा यहाँ कोई नहीं बाबूजी, मेरा यहाँ कोई नहीं बाबूजी। बाबूजी मुझे अपने गले से लगा ले, सीने से लगा ले, मेरा यहाँ कोई नहीं, मेरा यहाँ कोई नहीं, मेरा यहाँ कोई नहीं, मेरा यहाँ कोई नहीं। ए, कैसे? सोन गंगा, ये घैला पकड़, मैं कहि देंव घैला पकड़, अउ आज के बाद मोर देवठी में तुम्हार शकल नहीं दिखना चाहिए। मोर नजर से तुम महाराज महतारी बेटे, तो माँ, अब अतिक जड़ दुनिया में हमन कहाँ जाके रहिबो माँ? ये दुनिया बहुत बड़ी हे बेटी, कोई कर रोजी मंजूरी, भीख मांग के अपन जीवन ल कर लेबो मोर बेटी। भीख मोला देहू दाई, आयो तोर दुआरी वो, आयो तोर दुआरी मैया, आयो तोर दुआरी ओ। भीख मोला देहू दाई, आयो तोर दुआरी ओ। भीख मोला देहू दाई, आयो तोर दुआरी ओ। आयो तोर दुआरी मैया, आयो तोर दुआरी ओ। भीख मोला देहू दाई, आयो तोर दुआरी ओ। भीख मोला देहू दाई, आयो तोर दुआरी ओ। आयो तोर दुआरी मैया, आयो तोर दुआरी ओ। आज मोरे अरज सुनो गिरधारी, आज मोरे अरज सुनो गिरधारी। राम सिया राम, सिया राम जय जय राम, सिया राम, सिया राम जय जय राम। चल गा, ये तो भौजी अउ तुलसी बेटी के आवाज लगत हे। अइसे का होगे तेमे आज भौजी अउ तुलसी बेटी गली में घूम के भीख मांगत हे, तइसे लगथे। ये तुलसी, तोला का होगे तुलसी? वाह तुलसी, अइसे तुंहर घर में का के कमी हवे बेटी, तेमे आज तुमन ला गली गली घूम के भीख मांगना पड़ गे? कका, हाँ। हमर घर में कहीं चीज के कमी नहीं हे गा, मगर हमन ला पइसा अउ सोना चांदी के चोरी में घले मारपीट के निकाल। वाह तुलसी, आज पइसा अउ सोना चांदी के चोरी के इल्जाम में आज तुमन ला मार के निकाल दिस। भौजी, जो तुलसी बेटी बोलत हे वो बात सच हे कि झूठ हरे भौजी? सही बात हे बाबू। वाह भौजी वाह, मैं तोला वही दिन बताएंव भौजी, तोला बार बार समझा समझा के बोलेंव कि मोर बात ला विश्वास कर ले अइसे कही, लेकिन ते मोर बात ला विश्वास नहीं करे। अगर वही दिन मोर बात ला विश्वास कर ले रहते, आज तुमन ला ये दिन देखे के नौबत नहीं हो रही भौजी। का जानो बाबू, मोर किस्मत में लिखे हे अइसने कहिके। ते वो दिन समझाए, ते नहीं समझे बाबू। अब बाबा, अइसे अइसे शब्द कहि देंव बाबू, जेमे कि मेंह तोर करा ना नजर मिलाए के काबिल नहीं। का बोलत हस भौजी? वाह भौजी वाह। का होइस भौजी, आज तुमन ला भैया मार के निकाल दिस ते। लेकिन एक बात हे भौजी, अब ते ये छोटे से तुलसी बेटी ला धर के कहाँ दर दर ठोकर खाबे, कहाँ घुमाबे भौजी? ओकर से अच्छा मोर घर में चलो अउ मोर घर में रहो भौजी। ते अपन घर चल कथस बाबू। हाँ। कहाँ तुंहर घर जाबो बाबू? ते का बोलत हस भौजी? कोई करा भीख मांग के रोजी मजूरी करके अपन जीवन नहीं भौजी नहीं, ये जब तक ये तोर छोटे देवर जिंदा हे भौजी, तब तक तुमला भीख मांगन नइ दे भौजी। मैं तोला बोलत हों भौजी, चल भौजी चल, मोर घर में चल, मोर घर में रहू। ते चल कथस बाबू, एला एक बार ते तुलसी बेटी ला पूछ ले बाबू। ठीक हे भौजी। बेटी तुलसी, अब कहाँ दर दर ठोकर खात रहू तुलसी, ओकर से अच्छा तुमन मोर घर में चलो अउ मोर घर में रहो तुलसी। काका, ते सही बात हे कहा। हाँ बेटी। कहाँ खोर गली, कहाँ जंगल झाड़ी घूमत रबो, तेकर ले अच्छा तुंहरे घर जाके रबो। हाँ तुलसी, चल बेटी चल। सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम। सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम। अपने मन की मैं जानूं, शिव के मन की राह। अपने मन की मैं जानूं, शिव के मन की राह। सांसों की माला पे, सांसों की माला पे, सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम। भौजी, काय बाबू? ये दे मोर घर में पहुंच गेन भौजी। अब ते तो जानत हस, अब ये बात ला मैं तोला पहिली ले बता चुके हूँ कि मैं काम में जाथों कहिके। भौजी, आज मैं काम में जाथों, ते खाना बना लेबे अउ तुलसी बेटी ला खाना खिला लेबे भौजी। बाबू। हाँ। ते खाना पका लेबे अउ खवा देबे कथस बाबू। हाँ भौजी। ते तो जानत हस बाबू, ते ह मोर घर में जास, ते तुलसी बेटी ह तोर बगैर खाना ला नइ खाय बाबू। सही बात ला बोलत हस भौजी। इही ला एक भाखा ते तुलसी बेटी ला पूछ ले बाबू। ठीक हे भौजी। बेटी तुलसी। हाँ। मैं वतना दिन ले तुंहर घर जात रहेंव तुलसी, ते मोर बिगर ते खाना नइ खात रहे। आज मैं काम में जात हंव तुलसी, आज भौजी खाना बनाही, ओकर बाद में ते खाना खा लेबे तुलसी। ते कइसे बात करथस गा? तोर बिना खाना मैं ह कइसे खा सकथों? हुआ तुलसी, अइसे मोर बिगर खाना नइ खांव कहत हस। आज तोर चेहरा ला देखथों बेटी, आज तोर चेहरा अइसे दिखत हे कि भुखाय चेहरा। अउ कब के ते खाना खाहस या नइ खाहस, ओकर से अच्छा बेटी ते मोर रास्ता मत देखबे अउ ते खाना खा लेबे तुलसी। नहीं काका, जब तक ते काम ले नइ आबे ना, तब तक से एक निवाला अपन मुंह में नइ डालों गा। ते का बोलत हस तुलसी? वाह तुलसी वाह, आज ते मोर गैर हाजिरी में खाना नइ खांव कहत हस बेटी, अतना जिद करत हस ते। ठीक हे तुलसी, आज मैं काम में जाय बर जात हंव बेटी, लेकिन काम ले जल्दी वापस आ जाहूं, ओकर बाद में तुलसी हम दोनों काका भतीजिन बइठ के खाना खा लेबो तुलसी। हाँ। ठीक हे तुलसी, मैं जात हंव। न धरती म हे कोनो, न कोनो अगास म। न धरती म हे कोनो, न कोनो अगास म। लाजवाब, एकर जवाब नइ हे रे, वो हवय मोर पास मा। न धरती म हे कोनो, न कोनो अगास मा। न धरती म हे कोनो, न कोनो अगास मा। हाय, अरे आज तो एकदम गजब लगत हस। तोरेच बर संवरे हंव। अइसे? हाँ। मैं तो लेगे बर आत हंव पगली। लेगे बर? हाँ। चल न त। चल, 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 चल। चल जी, चल। अई सुनत हस? ते आज मोला अपन घर चल कहत हस। हाँ। अउ ते तोर बाई अउ तोर लइका घर ले मार पीट के निकाल रिस। हाँ। लेकिन तोर लइका कहूँ बड़े हो जाही अउ मोर घर मोर दुवार कही त मैं कहाँ जाहूँ? इही ला तो कथे, सउत बड़ा लेकिन सउत के लइका बड़ा नइ होय कथे का? ते मोला अपन घर चल कहत हस, जब तक ते तोर बेटी ल जहर दे के नइ मारबे ना, तब तक तुंहर घर में खुद नइ गा। ए, ये ते का बोलत हस रे पगली? सही बात ला कहत हंव। वाह कमला वाह, ते मोर लइका ला जहर दे के मार दे कथस। एक तो एक झन मोर लइका हे, वहू ल मैं घर से मार पीट के निकाल दे हंव। पर मैं मोला कहाँ खोजों? अगर एकर बात ला मैं माने बर इनकार कर देथों, त ये पगली मोला छोड़ के चल दिही। मैं दुनिया बिल्कुल अकेला हो जाहूँ। ओकर से बढ़िया एकर बात ला मान जाथों। सुनत हस कमला? हाँ। मैं तोर बात ला माने बर तैयार हूँ, लेकिन एकर बाद मोला धोखा तो नहीं देबे ना? तोला मोर पर भरोसा नहीं हे का? अरे भरोसा तब तो मैं करे बर जात हूँ पगली। अतिक बड़ काम ला करे हों तो ये काम ला नहीं कर सकूँ? चल ठीक है, मैं काम करके आहूँ। जैसे मैं अपन लइका ल तुरंत जहर दे के खवा के मार के आत हों, तोला लेके बर आहूँ। ठीक है, बाय। मैं अपन बाई ला, अपन लइका ला मार पीट के घर से बाहर निकाल दे हों, पर ओमन ला कहाँ खोजों मैं ह? कोन जनी, कोन से दुनिया में होही, कोन से एरिया में होही ये मन ह। लेकिन हाँ, यही मोर छोटे भाई रथे। सबसे पहली मोर छोटे भाई के जाके पता लगा देथों। लेकिन यदि मोर भाई घर में होही, तो मैं तो पहली अपन बाई अउ लइका ला मार पीट के घर से बाहर निकाल दूँ, तो वो मोला का बोलही मोर भाई ह? लेकिन कोई बात नहीं। अरे मन थके थके, फेर तन मत थके कथे। चल जाके देख लेथों मैं। दरबार, ये दरबार, नहीं हस का जी? अई सुन ना माँ। काय बेटी? देख ना माँ, ओ दिन तो हमला घर ले मार पीट के निकाल दिस माँ, त आज बाबूजी का करे बर आए हे माँ? ते कइसे कथस बेटी? अपन ह अपने होथे या, मया दुलार लगिस होही बेटी, तेकर सेती हमन ला खोजे ला आहे या। पाँव परत हों सियान। खुशी रह गंगा, ते कइसे दिखथस गंगा? के दिन के खाना खा या नहीं खास गंगा? सुनत हस जी, आज तुमन ला खोजत, खोजत, खोजत दुनिया बहिर ले आत हों। 15 महीना दिन होगे मोला घर से निकले, अभी तक के अपन मुंह में एक दाना नहीं डाले हों गंगा। ते देखत हस, ते तो जानत हस कि गर्मी कतना हे अउ धूप कतना हे तेला। गर्मी के मारे मोर शरीर चूर गे गंगा, चूर गे। इतना गर्मी लगत हे, एक काम करते का गंगा? का काम सियान? यदि मोर नहाए बर बढ़िया ठंडा पानी, यही बोरिंग ले या नल ले या कुआं ले ला देते गंगा, मैं नहा लेतेंव, ते मोर शरीर ला शांति मिल जातिस गंगा। का होइस सियान? मैं तोर नहाए बर पानी लान देथों सियान। ते जल्दी ला, मैं तोर आते तक के तोर इंतजार करत रहूं गंगा। चल गा, मोर यहाँ बाई ला तो कोई भी बहाना बना के मैं पानी बर भेज देंव। अब बेटी तुलसी अकेला घर में, ये बिस्किट में जहर मिला के लाहूं, ये जहर वाला बिस्किट ला खवा दूं तुलसी ला, मोर काम हो जाही, यहाँ से मैं चले जाहूं मैं। तुलसी, ए तुलसी। काबर आए हस तेहा गा? ते कइसे कर बोलथस बेटी? आज मैं तुमन ला खोजे ला हूं, अउ ते काबर आहे कथस? यही कि मर गे बाँच गे देखे ला हस? नहीं तुलसी, नहीं। वाह तुलसी, वाह। आज तोला का रिस का दुख तोला अभी पता नहीं हे बेटी। ते नादान हस तुलसी, नादान हस। इही ला कथे तुलसी। अरे रिस ला रिस खाय, अबूझ ला परान खाय कथे बेटी। आज मैं तुमन ला दुनिया दुनिया में खोजत आत हूं। मोला आधा रास्ता में जब भूख लगिस, त ये बिस्कुट ला देखत हस ना, ये बिस्कुट के पाकिट ला लेंव तुलसी, ये बिस्कुट ला खाहूं कहिके तोर याद में, तोर सुरता में, तोर मया में ये बिस्कुट मोर मुंह डहर नइ गिस बेटी। आज मोर ये मुंह के कौरा ला बचा के तोर बर लात हंव तुलसी, तोर बर लात हंव बेटी। भइगे राहन दे, अगर तोला अतिक मोर मया रिहिस ना, तो ओ दिन घर ले मार पीट के नइ निकालतेंव जी। हाँ तुलसी, हाँ। अरे गलती तो बड़े बड़े से होथे बेटी, ते हम अइसे का चीज हन, लेकिन देख बेटी, ते के दिन के खाना खाहस या नइ खाहस, ये बिस्कुट ला अतिक मया से मैं तोर बर एक ठन लइका के लाहूं बेटी। ते मोर मया ला मत ठोकरा तुलसी। देख बेटी, इही ला कथे तुलसी। अरे पढ़े लिखे लइका ला ज्यादा समझाए के जरूरत नइ पड़े। ते समझदार हस बेटी। देख बेटी, अतना मया से तोला बिस्कुट ला लाहूं, अपन मुंह के कौरा ला बचा के तोर बर लाहूं तुलसी। आ जा बेटी, आ जा तुलसी। बाबूजी तो सही बात ला कहाथे। बचपन के पाले पोसे अगर मैं एकर से नाराज हूँ, तो भगवान मोला घलो माफ नइ करही। बाबूजी। तुलसी, सुनत हस बेटी? हाँ। ये बिस्कुट ला ते खा ले तुलसी। बाबूजी, ते बिस्कुट ला खा ले कथस का? हाँ। सुन ना, माँ हा पानी गे हे, माँ आही त तीनों झन के खा लेबो ना गा। ते कइसे गोठियाथस तुलसी? तोर माँ भूख ला सहि डारही, पर ते भूख ला नइ सकस तुलसी। एक काम कर बेटी, तोर माँ आही तहन वहू ल बिस्कुट दूं, ओकरे बर लाहूं। ओकर आते तक के ये बिस्कुट ला खा ले, तोर भूख मिटा दे तुलसी। बाबूजी, अब ते अतिक जिद करत हस ना, सुन ना, जब मैं नानचुन रेहेंव, त ते मोला लोरी सुना के अपन हाथ से खवात रहिस। हाँ। आज ओसने लोरी सुना के अपन हाथ से खवा दे ना। हाँ, तुलसी, जब भी ते बाजार हाट जा ना बेटी, त बाजार हाट ले तोर बर खऊ खजाली लांव, खऊ खजाली खवांव, अउ तोला लोरी सुनांव बेटी। आजा मोर गोदी में बैठ जा, तोला लोरी सुनांव अउ बिस्कुट खवांव बेटी। हाँ। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोर खवावत हे। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोर खवावत हे। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोर खवावत हे। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोर खवावत हे। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोर खवावत हे। बाबूजी, बाबूजी, मोर काला दबा देस का? बाबूजी, मोर जगह जगह। लगथे मोर काम होगे, अब मोला इहां से चलना चाहिए। माँ, माँ, प्यारी माँ, भोली माँ। का होगे बेटी, आँखी खोल ना बेटी। तुलसी। चंदा सही मोर बेटी, हीरा सही मोर नोनी, तैं कइसे सुत गेस वो? काबर नइ बोलस वो? तैं कइसे सुत गेस वो बेटी वो? काबर नइ बोलस वो? चल गा, एक तो मोर तुलसी बेटी आज मोर इंतजार करत हे कि कका कतिक बेर आही, ओकर बाद में खाना खाबो, अइसे कहिके। चल, घर में जाहूं अउ बेटी तुलसी ला मोर साथ में खाना खिला लूं। चल, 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 चल। भौजी, ये भौजी, ये तुलसी बेटी ला का होगे भौजी? देख ना बाबू, आज अंगना में पड़े हे। नइ खोलत हे बाबू। तुलसी, ये बेटी, आँखी खोल तुलसी। वा तुलसी वा, ते मोला का बोले रहे बेटी? कका, जब तक ते काम ले नइ आबे, तब तक मैं खाना नइ खांव कहे रहे। ये तोर कका तोला आवाज लगात हे तुलसी, उठ जा तुलसी, उठ जा, चल खाना खाबो तुलसी, खाना खाबो। बाबू। हाँ। लगथे चक्कर वक्कर आके गिर गे होही का बाबू। सही बात हे भौजी। एला पानी पिया दे बाबू। ठीक हे भौजी, मैं एक गिलास पानी लाके पिया देथों। हो सकथे हमर तुलसी बेटी ला चक्कर आए के बाद में हमर अंगना में गिर गे होही ते। तैं कइसे सुत गेस वो बेटी वो? ये तुलसी, ये पानी ला पी ले बेटी। कुछ बोल ना मोर गुड़िया रे। ये पानी ला पी ले बेटी, पी ले बेटी। भौजी, ये तो पानी तक नइ पियत हे भौजी। भौजी, हाय बाबू। पानी तक नइ पियत हे, तुलसी बेटी ला का होगे भौजी? भौजी, आज हमर तुलसी बेटी बचपन के माँ संतोषी के पूजा आराधना करत आत रहिस। का होइस भौजी, आज हमर अंगना में तुलसी बेटी पड़े हे ते। आज मैं माँ संतोषी के शरण में जाके मैं पूजा आराधना करके वापस आ जात हूँ भौजी। हे माँ संतोषी, आज ये मोर तुलसी बेटी ला मोर सामने खड़े कर दे माँ। आजा माँ, आजा, अउ मोर तुलसी बेटी में समा जा। आजा माँ। कोनो ला तैं झोलिया बनाए, कोनो ला तैं झोलिया बनाए, कोनो ला धनवा, तुही ला मैं जानों दाई, मोर पथरा के भगवान, तुही ला मैं मानों दाई, मोर पथरा के भगवान। कोनो ला तैं झोलिया बनाए, कोनो ला धनवा, कोनो ला तैं झोलिया बनाए, कोनो ला धनवा, तुही ला मैं जानों दाई, मोर पथरा के भगवान, तुही ला मैं मानों दाई, मोर पथरा के भगवान, तुही ला मैं जानों दाई, मोर पथरा के भगवान। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः, नमस्तस्यै नमो नमः। बोलो संतोषी मैया की। बेटी तुलसी। हाँ कक्का। मैं आज तुमन ला मोर घर में लाके रखे रहेंव तुलसी, अउ अइसे मोर घर में तोला का मिल गे? अउ काला खाए या उल्टी करे हस? कक्का, हाँ। घर के मैं कहीं चीज नहीं खाहूँ गा। हाँ। बाबूजी आ रहिस हे, बाबूजी बिस्कुट दिस हे, ओ बिस्कुट ला खाएंव, ओकर बाद का होइस, कुछू नहीं जानेंव गा। वाह तुलसी, आज भैया ला आ रहिस हे कहथस, अउ भैया तोर बर बिस्कुट धर के आ रहिस हे, अउ ओ बिस्कुट ला खाए के बाद में तैं कुछू नहीं जानस। वाह भैया वाह, तुलसी, आज भैया एकर मतलब आज जे उल्टी करे हस, ओ उल्टी ला देख के अइसे पता चलथे तुलसी कि आज जो भैया तोर बर बिस्कुट ला रहिस हे, ओ बिस्कुट ला खवा के गिस, ओमे जहर मिला रहिस हे तुलसी, अउ तोला खवा के चले गे। मोला जहर खवा दिस? हाँ। वो तो अच्छा होगे तुलसी कि माँ संतोषी के तैं बचपन के पूजा करत आत रहे। आज वही माँ संतोषी के कृपा से आज तैं हमर सामने खड़े हस तुलसी। चल बेटी, चल माँ संतोषी के मंदिर में जाबो अउ पूजा आराधना करे के बाद में घर वापस आ जाबो तुलसी। करती हूँ तुम्हारा व्रत मैं, स्वीकार करो माँ, मझधार में है अटकी, बेड़ा पार करो माँ, बेड़ा पार करो माँ, मझधार में है अटकी, बेड़ा पार करो माँ, बेड़ा पार करो माँ। हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी। चल गा, मैं तो अपन बेटी ला जहर दे के मार डरेंव। चलना चाहिए अब कमला बाई करा। कमला बाई आगे होही, त मोर इंतजार करत होही, सज धज के देखत होही, जाना चाहिए मोला लाए बर। आगेस जी। हाँ, सुनत हस? हाँ। तोला लेगे बर आथंव पगली। लेगे बर आथस? हाँ, तैं बोले रहे ना, तोर लइका ला जहर दे के मार तब तोर घर में जाहूँ कहिके। हाँ। मैं अपन लइका ला जहर दे के मार डरेंव, अब चल दुनों झन जाबो, अब बढ़िया खुशी खुशी जिंदगी बिताबो। सही मार डरे? हाँ। ये दई, देखे या दीदी हो, ए परबुधिया हा मोर बुध में आके अपन बाई ला घर ले मार पीट के निकाल दिस, अउ अपन लइका ला जहर दे के मार दिस, अउ मोला कहाथे मोर घर चल कहिके। अउ मैं एकर घर में चल दूँ, पर के बूंद में आके महूँ ल ओसने निकाल दिही ता। तेकर ले कोन जाय दई? अई सुनत हस गा? हाँ। ते हा मोर बूंद में आके अपन बाई ला खल्ली मार पीट के निकाल दे, अउ अपन लइका ला जहर दे के मार दे। तोर असन हत्यारा, तोर असन पापी दुनिया में कोनो नहीं गा। ए, ये का बोलत हस ते? अउ ते हा मोला अपन घर चल कहत हस, अउ कहूँ पर के बूंद में आके महूँ ल ओसने खल्ली मार पीट के निकाल दे ता। तोर असन हत्यारा ला भरे तरिया म पानी नहीं मिले रोगहा। ओए, जबान संभाल के बात कर। ये का बोलत हस ते? तोर असन इंसान ऊपर तो मैं का खा के वाह कमला, वाह। नहीं कमला, ते मोला छोड़ के मत जा कमला। कमला, ते छोड़ के मत जा रे पगली। मैं तोर बिगर नहीं जी सकों, तोर बिगर नहीं जी सकों कमला। तोर सिवा ये दुनिया में कोई नहीं है कमला। वाह कमला, वाह। आज ते मया में फंसा के मोला अच्छा धोखा दे। वाह कमला, वाह। ते ऐसे मत कर कमला, ऐसे मत कर कमला। मैं कहि देंव ना, तोर बिगर नहीं जी सकों। देख कमला, मैं आज बिना पानी के मछली बरोबर तड़प तड़प के मर रहा हूँ कमला। जा तड़प तड़प के मरे ते कहीं करे। वाह रे हत्यारी, वाह चंडाली, ते आज मोर खेलत खावत दागी लगा दे। वाह रे हत्यारी, वाह रे पापनिन, तोर असन नारी तो भगवान को समझ आते कमला। हे भगवान, मैं के का कर डरेंव? आज पर नारी के खातिर मोर सीता जइसे बाई के मार दे। घर ले मार पीट के निकाल देव। आज ये हत्यारिन के कारण मोर बेटी ला जहर देके मार दे भगवान। मोर जइसे हत्यारा दुनिया में कोन हे? हे भगवान, आज मोर गांव के दाई दीदी भाई बहिनी मन कहाँ सोचही मोर पति। वाह रे हत्यारा, वाह रे पापी, तोर जइसे हत्यारा ला चुन्नी में पानी में डूब के मार दे। अब ये दुनिया में मैं का मुंह दिखाऊं भगवान? इला कथे रे कमला, का जाने कमला तोर संग प्यार करेंव। मैं तो खानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले फंदा गेंव। का जानेंव कमला प्यार करेंव। सीता कस बाई ला घर ले निकालेंव। मैं तो खानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले फंदा गेंव। मैं तो खानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले फंदा गेंव। मैं तो खानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा। आज पर नारी के पुकारी माथा में गाली पकड़ती माँ। अरे, ये तो भैया के आवाज हरे। अउ भैया काबर रोवत हे, काबर नहीं? अइसे का होगे भैया ला, तेमे आज माँ संतोषी के मंदिर में आके आवाज लगात हे। ये भैया। भाई दरबार। का होगे गा तेला आज? मोर से बहुत बड़े गलती होगे मोर भाई। बहुत बड़े गलती होगे? हाँ भाई। भैया, मैं तोला आज तक कभू मंदिर में नहीं देखे रहे हूँ। आज ते माँ संतोषी के मंदिर में पहली बार ते कदम रखे हस। अइसे का गलती होगे तेमे माँ संतोषी के सामने आके आवाज लगाथस? भाई दरबार। हाँ। मोर एक झन औलाद रे तुलसी, ओला मैं जहर खवा के मार डरेंव मोर भाई। वाह भैया वाह, बहुत अच्छा काम करे भैया। आज तोर एक झन हीरा जइसे बेटी रिहिस ओला ते जहर खवा के मार डरे बोलत हस। वाह भैया वाह, तोर असन भैया ये दुनिया में नहीं देखे, अउ तोर असन भैया ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। वाह भैया, पर नारी के बात में आके आज ते अपन घर ला पूरा नाश करके रख देस। आज सीता जैसे आज तोर पत्नी रहिस, ओला घर से मार के निकाल दे, वो भी बिना मतलब के चोरी के इल्जाम लगा के। अउ आज माँ संतोषी के मंदिर में आके ते आवाज लगाथस। भाई दरबार। हाँ। मोर से बहुत बड़ गलती हो गे मोर भाई, एक बार मोला माफ कर दे भाई, मोला। वाह भैया वाह, ते मोला माफी मांगत हस भैया। अगर तोला माफी मांगना हे भैया, जा भैया जा, वो कमला बाई कर जा अउ ओकर से माफी मांग ले। ओकर नाम मत ले हत्यारिन के मोर भाई, आज मोर खेलत खात में वो हत्यारिन आग लगा। वाह भैया वाह, हर बात ला ते, वो कमला बाई के हर बात ला ते माने, आज तोर बात ला काबर नहीं मानही भैया। आज वही कमला बाई के नाम लेके आज तोर सुख, अच्छा से परिवार रहिस, सुख सुम्मत से तोर परिवार चलत रहिसे, आज पूरा घर के बेघर हो गे। हाँ भाई, आज मैं ओकर बुरा मानते हूँ, नहीं मानते, मोर घर बिगड़ते जाए, नहीं बिगड़ते मोर भाई। वाह भैया, ते सोचे होबे भैया कि आज मैं कमला बाई के माया मोह में फंसे के बाद में, बंधाए के बाद में अच्छा खुशी खुशी से जिंदगी बिताहूं करके सोचे रहोबे, लेकिन आज तोला का मिलिस भैया? हाँ मोर भाई, मोर से बहुत बड़े धोखा हो गे भाई, मोला माफ कर दे, एक बार माफ कर दे मोर भाई। वाह भैया, मैं तोला का माफ करहूं भैया? वैसे ते माँ संतोषी के शरण में आहस, माँ संतोषी कर जा अउ ओकर से माफी मांग ले भैया। भाई दरबार। हाँ। ये माँ संतोषी मोला माफ कर दिही मोर भाई? हाँ, काबर माफ नहीं करही भैया? लेकिन मैं कैसे जाऊँ, मोर तो दूनों पैर नहीं चलत हे मोर भाई। दोनों पैर नहीं चलत हे भैया? यहाँ तक ते तो तुलसी बेटी ला जहर खवा के मार डरेंव कहि के बोलत हस, लेकिन नहीं भैया, यही माँ संतोषी के कृपा से आज हमर तुलसी बेटी जिंदा हे अउ भौजी मौजूद हे भैया। तुलसी बेटी जिंदा हे? हाँ। ये ते का बोलत हस मोर भाई? हाँ भैया, मैं सही बोलत हूँ भैया। मैं तुलसी बेटी ला जहर दे खवा के मैं जमीन में मूर्छित होन देखे हूँ, ते जिंदा हे कथस। हाँ भैया, हालांकि ते मूर्छित होन देखे हवे भैया, लेकिन तोला तो पता हे कि हमर तुलसी बेटी बचपन के माँ संतोषी के पूजा करत आत रहिस। हाँ भाई। आज यही संतोषी के कृपा से तुलसी बेटी जिंदा हे भैया। तोर कैसे लीला हे माँ। भाई दरबार, कोई बात नहीं, मैं भगवान के मंदिर में जरूर जात हूँ भाई। अरे अगर मोला माफ कर देही, तो मैं तर जाऊँ, नहीं तो ये मंदिर में मैं सिर पटक पटक के मर जाऊँ। नहीं भैया, नहीं। ते सोचत होबे कि आज मैं ये दुनिया में एके झन हूँ, अइसे कहिके, नहीं भैया, नहीं। मैं तोला बता चुके हूँ भैया कि तुलसी बेटी जिंदा हे अउ भौजी मौजूद हे। चल ठीक हे भाई, मैं मंदिर तक जरूर पहुंचत हूँ। हाँ भैया। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। मोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। मोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर सिवा कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। तोर सिवा कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। हो गे हे कंगाई, तोर गोदी म बला ले दाई। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। मोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। मोर गोदी मा बला ले वो मोर दाई। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते। बोलो महामाया माई की, संतोषी मैया की। तैं धन्य हस माँ, तैं धन्य हस माँ। आज मोर सारा भागा ल तैं माफ कर देस माँ। आज के बाद तोर पूजा पाठ ला कभी कमी नहीं होन देंव माँ, कभी कमी नहीं होन देंव माँ। भाई दरबार। हाँ भैया। मोर से बहुत बड़ी गलती हो गे आज, मोला माफ कर दे मोर भाई। भैया, तैं मोर से माफी मांगत हस? हाँ। अपन के छोटे भाई ला माफी मांगत हस? अगर तोला माफी मांगना हे भैया, ये बैठे हे चार समाज गंगा, दाई दीदी भाई भैया मन ह, उकर से ते माफी मांग ले भैया। ठीक हे मोर भाई, मैं ये चार समाज गंगा से जरूर माफी मांगहूँ। हाँ। लेकिन वो हत्यारिन, जेकर नाम हे कमला बाई, आज पर गांव से आके हमर गांव में आके मोर घर के बिगाड़ कर दिस। आज मोर बिगाड़ कर दिस, कल चल के दूसरा भाई के बिगाड़ कर दिही मोर भाई। सही बात हे भैया। कहाँ हे ओला, ओला अइसे सबक सिखाबो, ते ओला कोई बिगाड़े बर 100 जनम छोड़ना पड़ही मोर भाई। ठीक हे भैया, ते बोलत हस, मैं कमला बाई ला धर के तोर सामने में लाके खड़े कर देथों भैया। देखो दीदी हो, देखो दाई हो, आप मन के सामने हाथ जोड़ के माफी मांगत हों। आज के बाद अइसन गलती काम कभू नहीं करों, कभू नहीं करों। मोला माफ कर देव दाई हो, मोला माफ कर देव दीदी हो। चल गा, मोर भैया बोले कि कमला बाई ला धर के लाबे अइसे कही। अब मैं ओला कहाँ खोजों, कहाँ नहीं, अउ कोन जगह में मिलही? ओकर से अच्छा मोर एक झन छोटे भाई हवे देवी, एती एती घूमत रथे। हो सकथे कमला बाई ला कोई कर देखे होही, ते मैं ओला पूछहूँ, ते मोला जरूर बताही ओहा। ये देवी, हवस का जी? काय जी? अरे वो कमला बाई ला देखे हस का यार? हाँ, देखे हँव भैया। के देती देखे हस? वो अंडा दुकान में अंडा चिल्ला लेत रहिस गा। अइसे? हाँ। अंडा चिल्ला? हाँ। चल ठीक हे, ते बोलत हस, मैं वइती जात हँव, अंडा वाले के दुकान ती, अगर ओकर होही, मैं जरूर ओला धर के भैया के सामने में ला दूँ। सही बात हे, देवी बोलिस कि अंडा चिल्ला कर हवे अइसे कहिके, सहीच में अंडा दुकान कर खड़े हे। लेकिन हाँ, एला मैं चिल्लाऊं ते चिल्लाऊं कइसे, अउ मोर आवाज ला सुन के मोर पास में आही कि नहीं आय, लेकिन चिल्लाय ला त लगही। अरे ये कमला, देखत हो, मैं कमला ला चिल्लात हँव, तुमन ला कहत हँव। अरे ये कमला, पीछे मुड़ के देख। आई, मोला चिल्लात हस का? हाँ। का होगे ता? कोन गाँव रथस? मैं तो इंचे रथों गा। इंचे रथस? ता? त महूँ तो इही गाँव के हरों। मैं तोला आज तक देखे नहीं हँव। पहिली कोन गाँव रहत रहेव, इहाँ कब के आहस? मैं तो लोहारा में रहत रहेंव, मोला तो अब्बड़ दिन होगे इहाँ होती हाँ। तब ले के दिन हो? तहू ले वहाँ 2-3 महीना ले जादा अच्छा होगे गा। अइसे? पहिली लोहारा में रहत रहे ना? हाँ। वाह कमला, मैं तोला पूछत हँव कि लोहारा में रहत रहेव अइसे कथस, अउ 2-3 महीना होय हमर गाँव में आहस, तोला लोहारा में काकरो घर नइ मिलिस होही, हे नी? उही पाय के ए हमर खड़बत्तर में आके हमर गाँव ला पास करत हस। ये दई गंगा जल। वाह। कइसे अब्बड़ दिन ले संग रेस गे? के दे कर जा गंगा जल बना डरिस। ये दई। अरे ये कमला। मड़ई वड़ई नी बलाय दई। धान तो संघार के बन गे, वहाँ ननपन के बधे रहेन ले। आज अब्बड़ दिन में दिखिस मोर गंगा जल ह। ए कमला। काय? चल आ एती आ। काबर आहूँ? नी आस? वाह, मैं केट्ठा कुकरी उकरी खा खुई कहूँ। काकर घर खात हस? तोर गंगा जल बनात हे का? गंगा जल घर खाहूँ। अइसे? त अभी नी चुरे हे। आ ए पारा। चुर जाही, मैं जाहूँ तहान। त एक काम कर ना। कइसे? तोर गंगा जल ला घला धर के ला ए मंच में। काबर? एकर यहाँ दे बन गे। कदे डहन बने? यहाँ दे मंच में बनाबो निकलाट रे। आई? चला। देखत हो दाई हो, ये कुकरी साग मंच में माड़े हे, केहेंव तहान कइसे आथे। नित कोन जान अपन गंगा जल घर ले घला नी टरतिस का। कइसे कमला, मैं तोला ये पूछथों, आज तोर कारण राधू भैया के घर ह पूरा हो गे। कइसे? काकर काकर घर ला इसने ते बिगाड़त होबे? हैं? तोर कारण भौजी अउ तुलसी बेटी कतना दर्द ठोक। कइसे? यहाँ तक ते राधू भैया ला जे बात बोले, राधू भैया तोर हर बात ला मानिस। जइसे ते बोले, ओ तोर बाई ला निकाले ल के, ओ अपन बाई ला निकाल दिस। यहाँ तक ते तोर बेटी ला जहर खवाबे, तब जहूँ अइसे के। वहू अपन बेटी ला जहर खवा दिस। अउ अंत में ते राधू भैया मैं कब केहेंव ते में? कब केहे हस? नहीं केहे हस। सब बात मोला, एक एक बात तोर पता हे। कइसे? काकर बात ला मान के ते अइसने राधू भैया करे? मैं काकर बात ला मानों ते में? काकरो बात ला नहीं माने? ना, नहीं मान। नहीं माने हस। मोला ये बता, ते तो खैर काकरो बात ला नहीं माने हों बोलत हस, लेकिन जो कनिहा में करधन पहिने हस, वो करधन काकर ए? मोर हरे। सही कहथस? त कइसे झूठ बोलूं? सही सही बता कमला, करधन काकर ए? मोर हरे, वहां बइठे नइया, हमर संग गोदी माटी में गे रहे त कमा के ले हों ना वो। हाँ, हाँ वो, एकर संग संघरा गोदी माटी कमा हो। का कमा हो त नहीं कमा हो? कइसे? हाँ, मतलब तहूँ एकर साथ देथस, है ना? हैं? त ये बता, ओकर साथ ले हस करधन ला, त मोला अतनाच बता दे कि वो करधन के रेट का हे, कतना में ले हस? कतिक में ले हस? खैर, ते नहीं जानस, चल वो तोर सन ले हो कथो, ओला पूछथो। बता भला, तोला मालूम होही, संघरा ले हो ना, कथिया लोहारा में ले हो, कहाँ ले हो? बताओ तो। कइसे? वहू ला पता नहीं हे, न तहू ला पता नहीं हे। अउ करधन मोरे कतिक में ले हस? बता, बता ना, बता, बता, कतिक में? भौजी के करधन ला पहिन ले हस, अउ करधन मोरे कहत हस, है ना? ओ करधन ला निकाल, तोर कनिहा में ओ शोभा नहीं देथे, ओ करधन निकाल। कमला, ये तो करधन ला वापस कर दे, लेकिन एक ठन अउ बचे हे, जो 10,000 पैसा लेस करधन के साथ में, अउ वो तोला दिस, वो पैसा नहीं जानो दाई, मैं पैसा वैसा। नहीं जानस? तो? सही सही बता। तो दरबार भैया। का होगे जी? 10,000 ला अपन भाई ल देहे गा। चुप रे दोगला। सही बात हे, काबर वो एती वेती घूमत रथे देवी ह, जरूर देखे ही अउ महू देखे हों। करधन अउ 10,000 पैसा तोला दिस तेला। सही सही बता, तोर भाई ल दे हस के नहीं दे हस? दे हस। एक काम कर, वो 10,000 पैसा ला मोर कर वापस लाबे, तोर भाई ला बुला, अउ वो 10,000 पैसा ला मांग के मोर कर। अइये भोंदू रे। भोंदू भैया। जिंदाबाद। भोंदू भैया। जिंदाबाद। मुर्दाबाद। भाई, कौन है? अउ चोर हे, चोर हे। कौन है रे? तू सामने माँ बेटा पूरा आल पाल छेद करूंगा। कौन है रे, चोट्टा बोलता है रे? अभी तक उसको चोर चमार नहीं बोला, उसको चोट्टा बोल रहा है। ओ मेरे पिए, कुर्सी लगाओ, कुर्सी लगाओ। अरे कुर्सी लगाओ, जल्दी लगाओ। दो, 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 दो। इधर लगाओ, इधर लगाओ। ओ, एक और लाओ, एक और लाओ। ओ मैडम, ओ मैडम, चिची डाउन, चिची डाउन, चिची डाउन, चिची डाउन, चिची डाउन, चिची डाउन। ओ पे, चलो, जी, जी, अब बोलो। अब चालू करो। ए गांव बरहा कट्टा। ए! उसको बरहा कट्टा नहीं बोलते हैं। कहाँ कहाँ से आ जाते हो यार? अच्छे से लो नाम उसको। कौन गांव है ता? खरबद्दर। खरबत्तर में आज हमर मंत्री के गोड़ हा माड़िस हे। हमर गांव हा एकदम अंजोर करत हे खुशी में। त ई अंजोर करत रिश्ते में ए गांव के आंगनबाड़ी के मैडम लोहारिन बाई खड़े होही अउ ई खुशी में जोरदार मराठी गीत लगही। कमावा जाइला, रुसीवा जाइला, कमावा जाइला, रुसीवा जाइला। मंत्री, ए हा नानचुक कुर्सी नी संभाल सकत हस, त ते दुनिया ल कइसे संभालबे कथों? बैठो, बैठो, जोरदार ताली बजाओ। हमर आंगनबाड़ी मैडम लोहारिन बाई के लिए। इतना अच्छा गाना गाइस, इतना बढ़िया गाना गाइस। गाना ल सुन के हमर मंत्री अति गदगद होइस, अति खुश होइस, कुर्सी ल उलान के। अब एक खुशी के बेरा ला एकनी अउ अंजोर करवाथन। अउ ए गांव के महिला समूह के अध्यक्ष तेलिन बाई खड़े होही, अहू ह एक ठन गीत ल गाही। मन मा बांधे के राखे हावंव गा, मया तोर बर धनबाद। मन मा बांधे के राखे हावंव गा, मया तोर बर धनबाद। सोचे हंव बताहूं तोला, सोचे हंव बताहूं तोला, तोर नइ भुलाहूं गा, मया तोर बर धनबाद। मन मा बांधे के राखे हावंव गा, मया तोर बर धनबाद। मन मा बांधे के राखे हावंव गा, मया तोर बर धनबाद। बहुत बढ़िया, जोरदार ताली। मोदू भैया जिंदाबाद। हमर नेता कैसन हो? भोंदू भैया जैसन हो। ए बात, अब एक खुशी ले बारे रहे, बगरा रहे, तेला सकेल देथन। सकले के बाद स्वागत के कड़ी ला सुलगाथन। स्वागत के कड़ी ल सुलगात हुए हमर गांव के आंगनबाड़ी के मैडम खड़े हो लोहारिन बाई, अउ हमर नेता के छाती में बिल्ला ठोंको। भोंदू भैया जिंदाबाद। भोंदू भैया जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? भोंदू भैया जैसा हो। दिल लगा कोचक में हो। ये बात, अब ए स्वागत के कड़ी ला सुलगाय रहेन, तेला एकनी बंग ले बार देथन। बंग ले बारत हुए ए गांव के महिला मंडल के अध्यक्ष तेलिन बाई, आप खड़े होहू अउ हमर मंत्री साहब के थोथना म गुलाल चंदन लगाहू। ताली बजाओ। भोंदू भैया जिंदाबाद। भोंदू भैया जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? भोंदू भैया जैसा हो। चार चवन्नी गद्दी में। भोंदू भैया लग। एक गुंडी मारहूं तोर पेट खुसर जाही। अउ लद्दी म कथे अउ। त ए स्वागत के कड़ी ला बारे रहेन तेल बुझा देथन। बुझाए के बाद उद्बोधन के कड़ी ल लमाथन। उद्बोधन के कड़ी ल लमात हुए ए गांव के आंगनबाड़ी के मैडम ह अपन समस्या ला पूरा मंत्री के आगू म मड़ही। नमस्कार नेताजी। त मोर ए मांग रहिस नेताजी, सबसे पहिली त मोर बर आंगनबाड़ी बनाहू, काबर के लइका मन ला मैं अपन घर में पढ़ात हंव, अउ उहाँ किचन रूम के व्यवस्था करा देतेव, फ्लोरिंग बना देतेव, अउ छोटे से अउ मांग हे नेताजी, मोर बच्चा मन ला रोज के दो दो ठन अंडा मिलना चाहिए, जूस मिलना चाहिए, अउ खेले कूदे बर गार्डन के व्यवस्था करा देतेव नेताजी। बस इही मोर मांग रहिस नेताजी। भोंदू भैया जिंदाबाद। क्या जोरदार मांगा। हाँ, हाँ, एकदम जोरदार मांग रखिस तुंहर गांव के आंगनबाड़ी के मैडम ह, जोरदार ताली बजाओ। कैसे वो दीदी, तुंहर गा भांची वाची मन नी जाय का आंगनबाड़ी? काबर चुप्पे चाप बइठे हस वो, तहूँ ताली बजा। अच्छा मांग रखे हे, आजकल देखथन लइका मन ह वजन कम हो जात हे। का कथे कुपोषित, त कुपोषित ला दूर भगाए बर मैडम दू दू ठो अंडा मिलना चाहिए कहाथे। तोर मांग कोन जनी पूरा होइस नहीं, हमर मंत्री साहब बताही। काबर आजेच रात कुन देखे हन विधायक आ रिहिस हे। हैं? खोसर के चल दे। अब बारी हे ए गांव के महिला मंडल के अध्यक्ष तेलिन बाई के। ए गांव मा का समस्या हे, वो समस्या ल नेता के सामने में रखही। नमस्ते नेताजी। अई, कस महोदय, जतेक बेर के आव, ततेक बेर के बेग लायो खड़े भाई। बेग मा का लाने हव? ये काय? बेग के बारे में मत बोल। काबर? बेग के बारे में मत बोल। अई काबर ता? हम जगह मगा इधर उधर जावइया आदमी। हाँ। है ना रे? हाँ, पूरा भाषणबाजी देल जाथन, काकरो उद्घाटन करेल जाथन। कहाँ कांकेर, कहाँ चारामा, कहाँ भानुप्रतापपुर, मानपुर मोहला, खैरागढ़, गंडई, छुरिया, ये डहन पूरा घूमते रहथन। हाँ। मान ले जाए कोई देरी हो जाथे। हाँ। मंत्री जी ला। हाँ, हाँ। पूरा पब्लिक ह भड़क जाए रथे। हाँ। एला चप्पल में मत मारे कहिके हमन हा जूता धर के घूमथन वो। अई, देखत हव वो, मंत्री ला जनता मन चप्पल में मत मारे, हमन जूता मारबो के जूता धर के घूमत हन कथे, हाँ? टार दे। सुनत हव महोदय, आप मन से मोर सबसे पहली ये मांग हे कि हमर गांव में घरों घर नल लगवाहू नेताजी। दूसरइया मांग ये हे कि ये सड़क ला देखव, बहुत गिट्टी पत्थर हे एमा, ये सड़क ला सबसे पहली कांक्रीटीकरण करवा दो नेताजी। अब होइस? एक ठन बचे हे ना। अबे यार। मोर मांग हे कि हमर गांव में बहुत ज्यादा मच्छर हो जाथे। आप मन से अनुरोध हे कि कोई सा भी सरकारी योजना निकाल के मच्छर के निराकरण करवा दो नेताजी। अब होइस? एक ठन बचे हे। कइसे नेताजी, मोर आवत नहीं हे भाई? हाँ? हाँ? आई मोर आवत नहीं हे कथों। त कोई कर देखवाते, कोई कर जचवाते न जी। हाँ, कोई कर बिचरवाते, कोई फुकवा लेते, कोई झरवा लेते, कोई बइगा कर चल देते। आई, त रहत में तोला पूछथों, मोर आवास पास नहीं होत, तेला मंत्री करवाही, बइगा करवाही का? अभी मार खवा दे रहे हैं, अंधरा नहीं तो। महोदय जी, 3 साल होगे, मोर आवास पास नहीं होथे। ए बार आप मन हमर गांव म आओ, मोर आवास ला पास करवा दो नेताजी। बस अतके मोर मांग रहिसे। हो जाही, हो जाही। अब आखिरी उद्बोधन हमर मंत्री साहब के। आइए दीदी। का या? ये मंत्री हमन ला सुनथे, सोथे वो? सोवत तइसे लगथे या, जगा रे या। आइए। ओए। तोर मंत्री ह भाषण देला, सुते बर आहे दई। हाँ। अब मैं तेला जागते छुई कथों। ए, ये भोंदू। ए, मंत्री साहब। ये भोंदू। ए, मंत्री जी। भोंदू। ए, मंत्री हो। मैं तोल मंत्री बने हे कहिके मैं लिहाज करत हूँ। अउ कोई मंत्री नहीं रहते, दू चार रापड़ दे मोला। अरे उठ ना। ये हम बोरोर बोरोर चिल्लात नरी कान बैठ गए। बैठा थे। अब ये फुसुर फुसुर नींद ला भांजा। चल, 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 तोर नंबर आ गे। तोर बारी। तो बोलो भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। कोन गांव हे रे? ए दे, अरे गांव के नाम बोले। हाँ, खलबत्तर की। खड़बत्तर के सभा में विराजमान खड़बत्तर के समस्त डउका जातो एवं रात दिन चारी चुगली में डूबे रहने वाले डोकरी ढाकरियों एवं सुंदर सुंदर टूरी टांकियों और मेरे छोटे छोटे रेमट बोहात लइका हैं। चौर चबाए बोकरा अउ पक्का मुड़ी के डोकरी डोकरा। ए गांव म आयन। आयन, आयन। अब जम्मो झन ला मड़ई मेला के हार्दिक बधाई, हार्दिक शुभकामना। न जी। हाव जी, हाव जी, हाव जी। ए मैडम मांग रखिस। रखिस। तोर मांग पूरा हो जाही। हो जाही। सब लइका रोज के दो दो अंडा मिलना चाहिए। कोई लइका अइसे काड़ी बोप के नहीं दिखना चाहिए। अब एक अउ समस्या, ए गांव म आएन। हाँ। त ए गांव के सियान मन किहिन। किहिन, किहिन, दू एक झन मोर कर घलो कहत रहिस। हाँ, वो गरु गाय मारथे तेला का कथे रे? ओला कथे मंत्री साहब, गोबरधन बोलते हैं उनको। ये आई। क्या बोलते हो? पूरा हमारे मंत्री को बदनाम कर दोगे। उसको गोवर्धन नहीं बोलते हैं साहब, उसको गौठान बोलते हैं, गौठान। हाँ, त ए गांव के सियान मन किहिन कि हमर गांव गौठान में गोल्लर बैठाओ, गोल्लर बैठाओ। किहिन, किहिन। हम कई जगह गोल्लर बैठाएन। बैठा रहे हैं। वो गोल्लर बैठे के बैठे रह गे, आज ले नहीं भुकराथे। ये ले। त कइसे करबो साहब? ओला हटाओ, उहाँ भैंसा बैठाओ। मतलब नया नियम लागू? लागू। अरे वाह। तहान ओ भैंसा ह भुकरही? नी भुकरही, घाम लगही तो नरवा म जाके बुड़े रही। अउ एक अउ समस्या। हाँ। ए रोड में आथन जाथन त देखथन। हाँ, हाँ। गांव गांव यात्री परीक्षालय बने हे। बने, बने हे। लेकिन वो यात्री परीक्षालय में कोई आदमी मन नहीं बैठे। नहीं बैठे। काकरो पान ठेला, काकरो होटल में जा खुसरे रथे। हाँ, हाँ। तो यात्री परीक्षालय सुन्ना देख के, सुन्ना देख के उहाँ कुकुर कुतरी मन बैठे रथे। बड़ा समस्या हे मंत्री साहब। त उकर मन मा हाँ। एक ठन ऑफिस बनाबो। बनाबो। जितना कुकुर घूमथे तेला उंचे लेग के ओही लाना हे। हाँ? त कुकुर ला कोन धरही? ते धरबे। दादा। अउ एक अउ समस्या नल वाले। नल वाले। ए गांव घरो घर नल लग जाही। लग जाही। फेर ओमा 2 साल तक पानी नहीं निकले। वो काबर? अभी मंत्री बन के आहूं, बोर खनाए लगही। मर गे रे। त कम से कम एक ठन ल त कोड़ा दे दादा। हो जाही, हो जाही। अउ ए मैडम मच्छर के मांग रखिस। रखिस। ए गांव हा 7 दिन के अंदर मच्छर मुक्त करना हे। करना हे। तो हफ्ता में हर घर ला 2 दिन मुरई साग रांधना हे। ए तेरे। ओ कइसे होही साहब? अब का हे, काकरो घर 7 बजे बन जथे। हाँ, हाँ। काकरो घर 8 बजे। हाँ, हाँ। त कई घर 9 बजे खाथे। हाँ, हाँ। काकरो घर 10 बजे। खाथे, खाथे। त काकरो असर 11 बजे बताए के चालू कर दी। काकरो असर 12 बजे। तो सुबह तक पूरा फाइनल मैच हो जाही। मतलब भूसड़ी एक ठी नी बाँची। वो 1 किलोमीटर दूरिहा भगा दे। ए ददा रे। अतिक पावर जी, इतना पावर। हाँ, तो ए गांव ल मच्छर मुक्त बनाना हे, तो हफ्ता में हर घर ला 2 दिन मुरई साग रांधना हे। रांधहू नी वो दीदी हो। रांधी, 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 रांधी। आज हमन ला कहाँ जाना हे रे? आज हमन ला जाना हे दानी टोला। दानी टोला गुजरा के पास। हाव, हाव। तो तुमन एक काम करो, तुमन जाव रहू मोर गाड़ी करा, ए गांव में रथे मोर दीदी, हाँ, मैं ओकर से मिल के आत हूँ। हाव, सभा को यहीं पर समाप्ति करते हैं। सभा को यहीं पर समाप्ति करते हैं। ओ सोटो। ओए। ये किनके हक माई लोगन हे, देखो रे। अरे यार, सबको मांग ले कट डरिस वो, तब तोर मांग का खागे अभी आत। या, ये तो हमर घर के हरे जी। ये तो हमर घर दीदी हे जी। तबे त कहा जी भांटो कब। एक घाव कोचक के देखो का। ये एक नंबर, एक नंबर स्मार्ट हे जी। का हे जी? तोर बहिनी हे जी। कहाँ गइस रे? मैं बोले रहेंव ना मंत्री बनहूँ तब आहूँ कहिके। अई बन गइस रे? त? चल न रे, तोर बर मिठाई ले आंव रे। मड़ई हे कहिके? त? चल दीदी, चल वो। ए दे जिंदगी के नहीं हे ठिकाना, लहर। ले रे, ते बइठ रे कुर्सी में ना। चल ठीक हे दीदी, ठीक हे वो। अब का मिठाई खाबे रे? हैं? का मिठाई खाबे? अंडा चीला लाबे दाई। अंडा चीला खाबे रे? ये कमला, ये कमला। हाँ। आगे तोर भाई वो। हाँ। कहाँ हे? बहिरी में बइठारे। अइसे बहिरी में बइठारे हस? हाँ। अरे नमस्कार जी भोंदू। नमस्कार, नमस्कार। अरे यार, आज तो मस्त वा शूटिंग शूटिंग से आज मोजा, जूता, चश्मा, टोपी, हार, वा बेच भी लगा हस यार। ते हा पी खा के बात मत कर मोर कर बतात। मैं पिए हों कि ते पिए हस ते? अउ राजश्री खा का हस नहीं बे? मैं कहीं ल खा, मोला ये बता, ते अइसे कौन सा ये से ते शूटिंग करे हस? त ते चुनाव दिन कहाँ मरे रहे? ते चुनाव में खड़े रहे जी। त तोर आँखी नहीं दिखे जी। अरे मोला का पता? अइसे तोर चुनाव चिन्ह का रहिस हे? खटिया छाप। खटिया छाप। अउ विजय बन गेस? त बिना विजय होय मैं हार ल पहिरूं? अइसे? अउ कौन सा मंत्री बने हस? शौचालय मंत्री। वाह भोंदू, वाह। आज तोला पूछत हों, शौचालय मंत्री बने हों कहत हस। आज ते जनता ला उल्लू घुमा के नेता बन गे हों, अइसे कहत हस। अगर त ते इहाँ मार खवाए बर लाहस, ते मिठाई खवाए बर लाहस? अंडा चीला ल खाबे नहीं रे? नी खाओं। कस रे भोंदू, आज तोर कारण राधू भैया के घर पूरा नाश हो गे। कइसे? अइसे तोला राधू भैया घर का दिख गे? ते में आज ते तोर दीदी ला राधू भैया घर भेजे अउ ओकर घर बर्बाद करे। काय? जतना चिल्लाबे ना, वतना मार पड़ही भोंदू, वतना मार पड़ही। मोला दे देना, दे देना, दे देना। पान वाले, दे देना वाले। कइसे? मोला ये बता भोंदू, तोर दीदी तोला 10,000 रुपया दिस, 100 रुपया कहाँ हे? कहाँ दे? नहीं दे? कहाँ दे? दे, दे, दे। ला बाबू रे, वो 10,000 रुपया ला। कस रे भोंदू, 10,000 तोला लाके तोर दीदी दिस, एमे 5,000 ला मोला लाके देथस, अउ 5,000 उरक गे, उरक गे। कामे खर्चा करे हस? बता, सही सही बता। कइसे? वो दे, 5,000 खतम। 5,000 खतम, मतलब ते चुनाव में खड़े रहे, ओमे खर्चा करे हस, है नी? कइसे? एक काम कर, तोर दीदी ल धर अउ मोर पीछू पीछू आ। संघरा? तुम संघरा आओ या आगू पीछू रेंगो। चलो, मोर संग चलो वो। गाना उसरे हे तोला। ते पर खड़े रह रे। ए पर आ। अउ ते वीकर खड़े रह। ये राधू भैया नहीं हस का गा? हाँ, काय गा? फेर तू थर ही। कहाँ जात हस रे? रुक ना दाई, हम बुझाबो। ये भैया। हाँ भाई। ते मोला कमला बाई ला धर के लाबे बोले रहे भैया। हाँ। आज मैं कमला बाई ला धर के लाहूं अउ साथ में ओकर भाई ला भी धर के लाहूं भैया। अच्छा, ओकर भाई घलो हे? हाँ, सबसे ज्यादा गलती तो ओकर भाई करे हे। अगर ओकर भाई हा आज कमला ला तोर घर में नहीं भेजतिस, आज तोर घर सही सलामत रहतिस भैया। सही बात हे भाई। हाँ, सारी गलती वो भोंदू ऊपर हे, वह दे खड़े हे वो दोनों भाई बहिनी। अब बोलत ते देख। काय रे? सगा मन बर कुकरी ले हस। अभी ले रे? त का तोर थोथना ल खवाबे? आई? ए ले भैया, एला पकड़, अउ वो मन ला बुला, अउ नी आही ना, मैं जाके धर के लाहूं। ओकर इलाज हे भाई मोर करा। हाँ, चल बुला। ए, एती आ। तोर चिल्लाते करी। न उठ ना, कइसे बलात हे ता? तुमन सुनथो कि नहीं सुनो? ए ईश्वर भैया, तुंहर सब्बो कुकुर ला ढीलबे जी। पूरा कुकुर पूरा ढील दे तुंहर। कुकुर माकर ला धरवाबे का? तीन हाथ लेगे रे सुना। अच्छा, ये हरे ओकर भाई। ए कमला, चिन्हथस मोला? हाँ। अच्छा, ते कहाँ ले चिन्हबे? एती आ। ये तोर भाई हे? हाँ। अच्छा, वो तोर बहिनी हे? माँ कसम नहीं जानो कोन हे। वो तोर भाई हे कि नो हे? अरे का? कइसे? वो तोर भाई हे कथे? नो हे। नो हे? ता? ए! बने बता, तोर भाई हे कि नहीं? अरे त कहाँ का? कइसे? नो हस? अब ये बइठे हे ते मन। ये मन हरे। ये नो हे? नो हे। नो हे ना? अरे। हरे, हरे। कइसे? तोर बहिनी का कहिके भेजे रहे? कहाँ कहे रहेंव मैं? का भेजे रहिसे? का कहिके भेजे रहिसे तोर भाई तोला? तोर भाई। बता, बता, बता। सरसों तेल देव। चुप रे। का कहिके भेजे, साफ साफ बता। तोर भाई ह। कस रे? का कहिके भेजे रहे तोर बहिनी रे? हैं? कइसे? अउ जी कला पाथे, ती कला मारथे। अउ बेच लगा घूमत हस, जूता लगा घूमत हस, कोट पहिर के घूमत हस, कहाँ के पइसा पाए? कहाँ पइसा? कहाँ के पइसा के चुनाव लड़े? हैं? तोला कमा नइ सके, ते कमाए कोखी म तोर मम्मी पापा। कइसे? अउ के के घर भेजबे? कहाँ भेजों? कोन भेजे रहिसे? भैया। वो भेजिस तहाँ ते चल देस। हैं? चल देस। कइसे? ते आथस के नइ आसे रे? मैं मिठाई नइ खांव, मोर शुगर हे। मिठाई नइ लाहे। ये गाँव के मन तोर बर पूरा भजिया लाहे, ये पारा के मन पूरा अंडा चीला लाहे तोर बर। कतेल खाबे? अंडा चीला खाबे, भजिया खाबे? नइ खांव, मैं कहीं नइ खांव। कइसे? तोर असन भाई हो जाए गाँव में, तो बहिनी का गति रही? बने रही। बने रही। अउ के के घर ला बिगाड़बे उसने? कइसे? के के घर ला बिगाड़बे? नइ बिगाड़स? ऊपर, ऊपर चल। आज तोर खातिर अउ तोर बहिनी खातिर आज मोर लइका ल बलिदान, हत्यारा। एकर वाले जादा परथे। कइसे? तोर खातिर आज मोर सीता जइसे बाई तोर का बिगाड़ कर दिस? तेमे मोर घर ले मारपीट के का बिगाड़ कर दिस? हैं? तुंहर भाई बहिनी के का बिगाड़ कर दिस? तेमे आज मोर लइका अउ मोर बाई ला घर से लाहस। ए, कोड़े कसा डान भाग उई बल, उई बल। ते आथस के नइ आस? महूं ल लेगबे का तोर गाड़ी में? ए भोंदू, ए पर अरे। ते आथस के नइ आस ते रे? आत हंव, आत हंव। कइसे? का बिगाड़ करिस मोर घर के बाई? तेमे जहर खवा के पइसा के लालच में आज भाई बहिनी तुमन घर ले निकला हो। धर बिस्कुट खा। तोला कइसे, कतिक पइसा चाहिए? जतिक पइसा मांगबे, पइसा देहूं तुमन ला। कइसे? तोला मंत्री बने के शौक रहिस, ते आज हमर गांव में आते, हमर गांव में सलाह सुनता से मांगते। मैं नइ बनों आज के बाद मंत्री, त मंत्री चपरासी नइ बनों। चपरासी नइ बनस। अभी तो ते हा ये मंत्री बने, का मंत्री बने? शौचालय मंत्री। अभी ये गांव के मन तोला प्रधानमंत्री बने। ए, वो मला उठा, मंत्री आएगा, सूत रहा है क्या वहाँ? कइसे? ए दीदी मन ला पूछ ले, ए दीदी मन रोज के हे जाथे कुआं में पानी भरे, जाथो रे दीदी? वो कुआं में बहुत पइसा हे नहीं, तो बहिनी कुआं में ले। वहाँ पानी है। पानी के अंदर में। पानी के अंदर में तो लद्दी है। लद्दी जान डरेस। त ते वहाँ के पइसा ल कइसे नइ जाने? अब मोर घर के पइसा ल जान डरे। आज तुंहर भाई बहिनी खातिर आज जे गली में रेंगों, वो गली में सिर उठा के रेंगों। आज तुंहर दूनों झन के कारण मैं गली में रेंगथों, ते सिर उठा के रेंगथों। सूचना, आदिम जाति सेवा संघ। कइसे? आज जे एरिया में जे चार समाज गंगा में नइ झुके रहेंव, चार समाज गंगा में झुक के तुंहर कारण मैं माफी मांगे हंव। चलो भाई बहिनी मिलके तुम माफी मांगो। कइसे कबो? जानत हंव, जानत हंव। जानत हंव, जानत हंव। चल माफी मांगो। चल चालू कर वो। काला रे? सुनत हो दाई हो। काबर मारत हस? त सुनत तभे त बइठे हे का? देखत हो दाई हो। त देखत नहीं त आँखी ल मुंद दे। मैं जइसन गलती करे तइसन गलती आज के बाद कभू नहीं करों। मैं 10 उंगली हाथ जोड़ के माफी मांगत, मोला माफ कर देव। एम हवा देत हस। त शरम नहीं आत? हो गे। चल। कहाँ चल? वो ह माफी मांग रहिस, तें नी बिगाड़े। मांगत हों, मांगत। सुना तो ददा हो, अउ नो हो का वो? मैं जइसे गलती करे हूँ, वइसन गलती आज के बाद नहीं करूँ। हो गे, माफी मांग दो ना। अउ आज के बाद ये गांव में तुम्हारे बर कोई जगह नहीं। कहाँ जाबो? कहाँ जाबे? कहाँ ले हस? कहाँ ले हस? बॉम्बे, बॉम्बे। हमर गांव बिगाड़े बॉम्बे ले हस तें बिगाड़े बर। चलो, ये गांव ले तुंहर मुख नहीं देखाना मन, चलो। कइसे करबो? कइसे करबो त रे? एक काम करबो। कइसे? मैं कुकरी काटहूँ, तें गरम पानी करबे। चल निकलो, चल निकलो इहाँ ले। अइसे करबो, डंडी लोहारा म जाके झिल्ली बिनबो। भाई दरबार। हाँ भैया। अरे गलती तो मोरे से होय हे। सही बात हे भैया। मैं आज अगर बुध ल नहीं मानतेंव, हाँ, तो मोर घर ह नहीं बिगड़तिस भाई। गंगा अउ तुलसी कहाँ हे, ला भाई। ठीक है भैया, मैं भौजी अउ तुलसी बेटी ला बुला के लाथों। बुला के ला। भौजी, ये तुलसी। हाँ बाबू। भौजी। काय बाबू? भौजी, आज मैं भैया मोला रास्ता में मिलिस। आज भैया मोला बोलिस कि चल भाई, मोर गंगा से मिला दे अउ मोर बेटी तुलसी से मिला दे, अइसे किहिस। आज मैं भैया ला घर में धर के लाहूं भौजी। चलो भौजी, मैं तुमला भैया से मिला देथों। पाँव परत हँव सियान। खुशी रह गंगा, खुशी रह बेटी। सुनत हस तुलसी? हाँ। मोर से बहुत बड़ी गलती होगे बेटी, मोला माफ कर दे तुलसी। तें कइसे बात करथस? ये तो मोर तकदीर में लिखाय रहिसे, ओला मैं ह भुगते हँव गा। वाह बेटी तुलसी वाह, मोर जइसे पापी बेटी, आज एक झन मोर हाड़ी के सीता, एक झन लइका रहे, तेला आज पर के बुध में तोला जहर खवा के मार डारे हँव बेटी। तुलसी, आज मैं दुनिया दुनिया में देखथों बेटी, आज यही लइका के खातिर आदमी मन दर दर के ठोकर खात हे, कोई वैद्यराज के जात हे, कोई डॉक्टर के पास जात हे। आज मोर असन पापी एक झन लइका ले मैं आज नहीं संभाल सकेंव, जहर खवा के मार डारे हँव बेटी। देख तुलसी, आज के बाद अइसन गलती काम नहीं करों तुलसी। गंगा, सुनत हस गंगा, आज मैं पर के बुध ला मान के आज तोला सीता जइसे बाई ला घर ले मार पीट के निकाल दे रहेंव, मोला क्षमा कर दे गंगा। तें कइसे कथस सियान? जइसन मोर तकदीर में रिहिस ना, ओकर भुगतना ला मैं भुगते हँव, एमे काकरो दोष नइ हे सियान। वाह गंगा वाह, अरे नारी होई ते तोर जइसे कथे गंगा, इही ला कथे गंगा, नारी से देवता हरि कथे, नारी के महिमा का हे ओला मैं नहीं जान सकेंव गंगा। मैं तो आज सकल सूरत ला देख के मैं आज तोला भुला गे रहेंव गंगा। आज के बाद अइसन गलती कभी नहीं करों गंगा। मोला माफ कर दे गंगा, मोला माफ कर दे। आज ये माता रानी ओकर लीला ला हमन नहीं समझ सकेन। आज मोर छोटे से बच्ची आज ओकर पूजा पाठ ला करिस। आज ओला जहर भी खवा दे मोर लइका ला, लेकिन मोर लइका के बाल बांका नइ होइस। वाह माँ, वाह। आज सहायता देने वाला तिही हस भगवान, मारने वाले बचाने वाला तिही हस माँ। मोला क्षमा कर दे माँ। चलो गंगा, आज हमन एक दूसरा से बिछड़ गे रहेन, आज वही संतोषी माँ के कृपा से बिछड़े हुए परिवार एक सूत्र में बंध के आज फिर सामने में आ गया। चलो वही माता रानी के कृपा कर लेथन, ओकर गुण गा लेथन। बोले संतोषी मैया की जय, बोले सरस्वती मैया की जय, बोले आदि शक्ति जगदम्बे भवानी की जय।